ये हसी जिंदगी गुजरी वही, ख्वाब हो या हवा का खबर ही न पई, हुआ भी चाह दई थोरो पैसा हो दई, पोइ पिरी ईअं वई का खबर ही न पई, ये हसी जिंदगी। आए हाय हाय छा कजे छा कजे छा कजे। अॻियां चए थो, हो गॾु हुआसूं त हो ॾाढो यार मज़ो, दुख ॾाढो थियो जे जोड़ टुटो, मौक़े लाइ मूंखां खिलंदे रोअंदे अलविदा वई चई, का ख़बर ही न पई, ये हसी जिंदगी गुजरी वही, ख्वाब हो या हवा का खबर ही न पई। अस्सलामु अलैकुम, कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो, चाक आहियो, चङा आहियो, भला आहियो? आई होप त तव्हां बिल्कुलु ठीकु ठाक हूंदो, पंहिंजनि सॼणनि सां, पंहिंजे प्यारनि सां, पंहिंजे दिलि वारनि सां, पंहिंजे ओड़े पाड़े सां, स्पेशली जनाब पंहिंजे घर वारनि सां। सो जिथे हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो। मुंहिंजूं दुआऊं, मुंहिंजो प्यारु, मुंहिंजी मोहबत, मुंहिंजा राति जा ही 2 कलाक ऐं हिननि 2 कलाकनि में जेको अहसासु हूंदो आहे हिक ॿिए जी हिकिड़ी कशिश जो, हिक ॿिए जे हिकु चवंदासीं त इंतज़ार जो, उहो अहसासु हिते असांखे ख़बर पवंदी आहे लाइव विथ राजा में। तो सिंध टीवी जे ख़ूबसूरत ट्रांसमिशन में, सिंध टीवी जे ख़ूबसूरत प्रोग्राम लाइव विथ राजा में मुड़ु तव्हां सभिनी खे चए थो दिलि जी गहराइयुनि सां भलीकार, ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सदा सलामत हुजो ऐं हमेशह ईअं ई मुस्कुराईंदा रहो। सो लव यू ऑल। लवली कॉलर्स हूंदा आहिनि, लवली कचहरियूं हूंदियूं आहिनि, लवली माण्हू हूंदा आहिनि मुंहिंजे हिन शो में, ऐं हिते सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उहा ॻाल्हि हूंदी आहे जेका असांजी ज़िंदगीअ सां मुंसलिक हूंदी आहे, जेका असांखे ज़िंदगीअ में किथे न किथे, कंहिं न कंहिं जॻह ते, कंहिं न कंहिं मौज़ूअ ते असांखे खणी ईंदी आहे। सो उनखे चवंदा आहियूं ज़िंदगी। सो ज़िंदगी हिकु ख़ूबसूरत अलाह साईं जी तरफ़ां हिकिड़ो तोहफ़ो आहे, उन ज़िंदगीअ खे इंजॉय करणु खपे माण्हू खे। ऐं ज़िंदगीअ में मां चवंदो आहियां त ॾुख सुख त ईंदा रहंदा आहिनि, दर्द ईंदा रहंदा आहिनि, तकलीफ़ूं ईंदियूं रहंदियूं आहिनि, हेठि ऐं मथे ईंदी रहंदी आहे। त ज़िंदगी जी लाइन जेका आहे न, उहा हेठि मथे थींदी रहंदी आहे, उन में माण्हू खे परेशान न थियणु खपे। जॾहिं लाइन सिधी थी वई, तव्हां सम्झंदो त हाणे ज़िंदगी ख़तमु थी वई। बिल्कुलु जॾहिं लाइन सिधी थी वेंदी आहे, जॾहिं असां हॉस्पिटल में कंहिं महिल हलंदा आहियूं त उहो मशीन हिकिड़ी हूंदी आहे न जंहिंखे चवंदा आहियूं, त उनखे ॾिसंदा आहिनि लाइन टेड़ी बेड़ी हलंदी आहे पई, त टेड़ी मेड़ी इहा ज़िंदगी आहे, इनखे ईअं हलाईंदा कयो ऐं तकलीफ़ुनि में ऐं कोशिशि कंदा कयो त जेकॾहिं को दर्द आहे, का परेशानी आहे, त उहा कंहिं ॿिए सां शेयर न कंदा कयो। जॾहिं तव्हां ॿिए सां शेयर कंदो त पोइ उहे बि तव्हांजे तकलीफ़ जो मज़ो वठंदा ऐं तकलीफ़ वधाईंदा तव्हांजी। छो त हू कंहिं शाइर चयो आहे न त ऐसी ही मोहब्बत की सज़ा देती है दुनिया, मर जाएं तो जीने की दुआ देती है दुनिया। अरे हम कौन से मोमिन थे जो इल्ज़ाम न सहते, पत्थर को भगवान बना देती है दुनिया, ऐसी ही मोहब्बत की सज़ा देती है दुनिया। अॻियां जेको लाइनूं आहिनि उहे इन सां गॾु जुड़नि थियूं इन मुंहिंजे मौज़ूअ सां, त ज़िंदगीअ जे लम्हे खे, ज़िंदगी जी ख़ुशीअ खे जॾहिं असां ॿिए सां शेयर कंदा आहियूं त छा थींदो आहे, त चए थो अॻियां शाइर त ये इल्ज़ाम मोहब्बत का है, हाय हाय, मोहब्बत माना ख़ुशी ऐं हर तरफ़ माना बहारूं ई बहारूं। त ये इल्ज़ाम मोहब्बत का है, दिखाना न किसी को, लाकर सरे बाज़ार सजा देती है दुनिया, अरे ऐसी ही मोहब्बत की सज़ा देती है दुनिया। सो ज़िंदगीअ में जेके तव्हांखे ख़ुशियूं मिलंदियूं, जंहिं माण्हूअ मां तव्हांखे राहत मिले थी, त उन माण्हूअ खे पंहिंजे दिलि जे अंदरि हिकिड़ो राज़ करे रखंदा कयो, पंहिंजी ख़ुशीअ खे राज़ करे रखंदा कयो। ॿियनि सां शेयर कंदो त पोइ तव्हांजे उन ख़ुशीअ में चवंदा आहिनि न त हू थी वेंदो, घोटालो थी वेंदो। सो ख़ुशीअ में घोटालो न अचणु खपे, त ॿियनि सां शेयर रखंदा कयो पंहिंजी ख़ुशियूं। त ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सदा सलामत हुजो। प्रोग्राम जो आगाज़ थी चुको आहे। हिन महफ़िल जो जेको आगाज़ थींदो आहे कंहिं न कंहिं सुठे सुठे सूफ़ी कलाम सां थींदो आहे, उनखां पोइ लाइव कॉल्स हूंदियूं आहिनि, मैसेज हूंदा आहिनि, कचहरी। अॼु बि हिकिड़ो ख़ूबसूरत आवाज़ी अंदाज़ पंहिंजे ख़ूबसूरत प्रोग्राम में शामिलु थो रखां, जेको आहे सनम बारवी जो तुम्बा वजदा अली अली। ख़ूबसूरत आवाज़, ख़ूबसूरत अंदाज़ ऐं ट्रैक खे इंजॉय कजो, दिलि मिलाइजो, रूह मिलाइजो। छो त सूफ़ी कलाम, सूफ़ियत, सूफ़ीअज़म खे सम्झणु ॾाढो ॾुखियो आहे, पर जेको माण्हू सूफ़ियत खे, सूफ़ीअज़म खे सम्झी वियो, उहो पूरी दुनिया खे, काइनात खे सम्झी वियो। त ख़ूबसूरत कलाम अवां सभिनी जे लाइ इंजॉय।
वेलकम जी अगेन, ख़ुश आमदीद, भली कार, भली ख्वाख्ते, पखैर रागले, भली करे आयो वे अगेन अवां सभिनी सॼणनि खे दिलि जी गहराइयुनि सां प्रोग्राम लाइव विथ राजा में भली कार सूफ़ी कलाम तव्हां ॿुधो। आई होप त तव्हां ज़रूरु इहो कलाम पसंदि आयो हूंदो, छो त सनम मारवी जो प्यारो आवाज़ हो, प्यारो अंदाज़ हो। ऐं सनम मारवी माशाल्लाह सिंध जी उहा आर्टिस्ट आहे जंहिं तमामु ज़बरदस्त तरीक़े सां पंहिंजे मुल्क जो, पंहिंजी धरतीअ जो नालो रोशन कयो आहे पूरी दुनिया में। सो सनम मारवी जो पहिरियों जेको कलाम हुयो, पहिरियां त काफ़ी कलाम हुन चया हुया, पर मूंखे जेको कलाम ॾाढो वणंदो हुयो, परचन शाल पवार, उहो ॾाढो ज़बरदस्त हुयो। ऐं उन सां गॾु गॾु ॿियो बि हिकिड़ो हुयो, ॾाढो ज़बरदस्त गीत हुयो सनम मारवीअ जो, बेवफ़ाई ते हुयो, ॾाढो उहो बि सुठो हुयो, मूंखे ॾाढो सुठो लॻंदो हुयो। त सनम मारवी जो आवाज़ु हुजे ऐं सूफ़ी कलाम हुजे त पोइ त वाह वाह थी वई। सो वेलकम अगेन भली कार। 0213512296 टेलीफोन नंबर आहे, इन नंबर खे तव्हां डायल कंदो, प्रोग्राम में लाइव शामिलु थींदो। मैसेज अव्हां करे सघो था, मुंहिंजो फेसबुक ते पेज आहे राजा मेमन, तव्हां उनखे ज़रूरु सर्च कयो ऐं फॉलो बि कयो ऐं उते मैसेज बि कयो। तव्हांजो मैसेज मां ज़रूरु प्रोग्राम में शामिलु। मैसेज जेके कंदड़ दोस्त आहिनि उन्हनि खे गुज़ारिश ऐं रिक्वेस्ट आहे त का न का सुठी सुहिणी शाइरी ज़रूरु लिखी मोकिलींदा कयो। ॾाढो सुठो वक़्तु गुज़रंदो आहे ऐं जॾहिं मां पढ़ंदो आहियां शाइरी ॾाढी सुठी लॻंदी आहे। सो ख़ूबसूरत ही प्रोग्राम। ऐं मूंसां गॾु आहे टपाल मेज़बान, छो त सिंध जो शान टपाल मेज़बान। ऐं टपाल मेज़बान सिंध जी नंबर 1 चांहि आहे ऐं तव्हां ज़रूरु इनखे तव्हां यूज़ कंदा हूंदो पंहिंजे घरनि में। त टपाल मेज़बान ख़ूबसूरत चांहि जेका आहे उनजो ख़ूबसूरत हिकिड़ो प्रोग्राम थियो हाणे रिसेंटली, जश्न जमालो, पूरी सिंध में असां शोज़ कया। नवाब शाह में शो कयो, 2 शो नवाब शाह में कया, उनखां पोइ नौशर फिरोज़ में शो कयो, एंड उनखां पोइ दादू में शो कयो, दादू खां पोइ लाड़काने में 2 शो कया, ॾाढा ज़बरदस्त शो कया। ऐं लाड़काने खां पोइ सखर में 2 शो कया, सखर खां पोइ ख़ैरपुर में हिकिड़ो शो कयो, ख़ैरपुर खां पोइ टंडो आदम आयासीं, टंडो आदम ॾाढो ज़बरदस्त शो थियो। उनखां पोइ असां हैदराबाद आयासीं, हैदराबाद में 2 शो ॾाढा ज़बरदस्त थिया। हैदराबाद खां पोइ मीरपुर ख़ासि वियासीं, मीरपुर ख़ासि में ॾाढो ज़बरदस्त इवेंट थियो। मीरपुर ख़ासि खां पोइ कुंदरी वियासीं, कुंदरी खां पोइ मातली, एंड मातली खां पोइ ठटे में जेको आहे सो आख़िरी शो कयोसीं। ॾाढा ज़बरदस्त शोज़ हुया, मज़ो आयो, ज़िंदगी में हिकु नओं तजुर्बो थियो। स्पेशली मुंहिंजी लाइफ में ॾाढो ज़बरदस्त इहो तजुर्बो रहियो, छो त काफ़ी अहिड़ा दोस्त मूंखे मिलिया इन ट्रिप ते, इन टूर ते, जेके अॼु खां पहिरियां न मिलिया हुया। काफ़ी अहिड़ा महबूब दोस्त थी विया जिन सां वरी बार बार दिलि थी थिए त मुलाक़ात कजे। सो उन्हनि दोस्तनि में सनाउल्ला मेमन आहे लाड़काणे मां, ऐं उन सां गॾु गॾु ख़ैरपुर में काफ़ी दोस्त मूंखे मिलिया। असांजो दोस्त आहे अकबर जाफ़री, उनजा बिरादरान ख़ैरपुर में असां सां उन्हनि सां मुलाक़ात थी, ॾाढो मज़ो आयो उन्हनि सां। राणीपुर उन्हनि जे घर वियासीं, उते औताक ते मानी खाधीसीं। ऐं उन सां गॾु गॾु सखर में ॾाढा ज़बरदस्त दोस्त मिलिया असांखे। जेकबाबाद जी ॻाल्हि कयां, जेकबाबाद ॾाढो ज़बरदस्त शो थियो वई, जेकबाबाद मूंखां ॻाल्हि विसरी वई। सो शोज़ ॾाढा ज़बरदस्त थिया। सो टपाल मेज़बान वाक़ई सिंध जी नंबर 1 चांहि आहे ऐं टपाल मेज़बान खे यूज़ कंदा रहो, छो त टपाल मेज़बान अहिड़ा शोज़ वरी बार बार हर साल तव्हांजे ॻोठनि में, तव्हांजे शहरनि में खणी ईंदी आहे। त टपाल मेज़बान खे ज़रूरु तव्हां इस्तेमालु कयो ऐं उनजा जेके पैकेट आहिनि इहे संभाले रखो। सो ख़ूबसूरत चांहि आहे, चांहि सां माण्हू में एनर्जी ईंदी आहे, ज़िंदगी अञा आसान थी वेंदी आहे जॾहिं माण्हू थको टुटो हूंदो आहे। त वठूं था हिकिड़ो कॉल, ॾिसूं था कॉलर केरु आहे असांजो पहिरियों। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अरीबा, हमेशह वांगुरु अॼु बि पहिरीं कॉल। अरीबा जी कहिड़ा हाल अथई? अरीबा ख़ुशि आहीं, चाक आहीं, चङी आहीं, भली आहीं? हाँ ख़ुशि चाक चङी भली आहियां, तव्हां ख़ुशि चाक चङा भला आहियो? मां ख़ुशि चाक चङो भलो आहियां, सभु सेट लॻो पियो आहे, A1 फर्स्ट क्लास। कीअं पियो लॻां मां अॼु? अॼु तव्हां इलाही सुठा पिया लॻो। अॼु आउं तव्हांखे चवण वारी हुयसि, हुन खां पहिरीं तव्हां चई छॾियो। तव्हां इलाही सुठा पिया लॻो अॼु। थैंक यू अरीबा, इहो तव्हांजी नज़रुनि जो कमाल आहे। भई आउं सुठो आहियां कोन हूअं वैसे। जी तव्हां इलाही सुठा पिया लॻो। हा, मूंखे मुंहिंजे घर वारा चवंदा आहिनि तूं सुठो कोन्ही को। घर वारे खे त माण्हू हूअं ई वणंदो ई कोन्हे। तोखे चवंदा आहिनि तुंहिंजे घर वारा तूं सुठी कान्ही? मूंखे मुंहिंजा घर वारा वणंदा आहिनि। न त उन्हनि खे तूं वणंदी आहीं? हा। हाँ चलो भली कार था चऊं तो। कंहिंखे बि मज़ाक में चवंदा आहियूं त तूं सुठी कोन थी लॻी या छा मज़ाक में। हाँ चलो वेरी गुड वेरी गुड। ॿियो छा हाल वाला? तबियत ठीकु आहे? ख़ुशि वेठी आहे? चाक चङी भली आहे? हाँ ख़ुशि चाक चङी भली वेठी आहियां। पेपर बि अचण वारा आहिनि, 3 मार्च खां शुरू आहिनि। हाँ 3 मार्च मतिलबु रमज़ान में तुंहिंजा पेपर आहिनि? हाँ पेपर रमज़ान में आहिनि सभिनी स्कूलनि जा। अच्छा चलो चलो ज़बरदस्त ज़बरदस्त ज़बरदस्त, सुठी ॻाल्हि आहे। विश यू बेस्ट ऑफ लक तव्हांजे पेपर्स जे लाइ।
ऐं अलाह करे तव्हांजी सुठी पोज़ीशन अचे, तव्हां सुठी तरीक़े सां महिनत कयो पंहिंजे पेपर्स में। आमीन। हाय अल्लाह करे ईअं ई थिए ॿियो छा। तूं रम पोजीशन तूं मूं कचे पेपर में बि A1 ग्रेड खयों। वाह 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 भाई, ही त पढ़ाकू छोकिरी आहे। हाँ मूं कच्चे में भी A1 खयों। कच्चे में भी A1 कयो, पक्के में भी A1 खयों, जिथे किथे हिन A1 खयो, रोड ते बि A1 खयों, हर जॻह ते A1 कयो। हा ऐं लाइव विथ राजा में भी A1 तो खयों आहे, हिते भी तूं A1 आहीं। आवाज कौन से थे, आवाज कट मुझो तो लाइव विथ राजा जी भी A1 कॉलर आहीं। हाँ हाँ हलो ठीकु आहे, थैंक यू वेरी मच अरीबा, थैंक यू अरीबा। अल्लाह हाफ़िज़ अल्लाह हाफ़िज़। अरीबा मूंसां गॾु गॾु फ्राम मकली। ऐं ठट्टो मकली ॾाढो ज़बरदस्त हिकिड़ो शहर आहे ऐं मुंहिंजे ख़्याल सां मां चवंदुमि त हिकु अहिड़ो शहर आहे, अहिड़ो हिकु इलाइक़ो आहे जेको समुंड जे बि विच ते आहे। समुंड बि हिन पासे, हिन जे समुंड दरिया ऐं कींझर जेका ढंढ आहे उन्हनि टिनी जे विच ते आहे। सो ॾाढो ज़बरदस्त शहर आहे ठट्टो मकली, हवादार आहे। ऐं छो त चवंदा आहिनि त एशिया जी मशहूरु तरीन इहा जॻह आहे जेका जमपीर आहे, जेको पासे में साइड में आहे, त उहो ॾाढो मतिलबु हवादार आहे। ऐं उते हू विंड्स बि लॻल आहिनि जंहिंसां लाइट ठहंदी आहे। सो ॾाढो मज़ो ईंदो आहे। मूंखे काफ़ी दोस्त पुछंदा आहिनि यार असां हैदराबाद खां जॾहिं कराची सफ़र कंदा आहियूं त पंहिंजे लेफ्ट साइड ते जॾहिं ॾिसंदा आहियूं त ॻाढ़ियूं बतियूं ईअं टिमकंदियूं आहिनि, बंदि थींदियूं आहिनि, खुलंदियूं आहिनि काफ़ी लंबे रस्ते ताईं। त इहो छा आहे, पर मां पोइ जॾहिं अंदरि वियुमि जमपीर त इहो विंड्स आहियूं जेके गोल हवा ते फिरनि पियूं ऐं लाइट ठाहिनि पियूं। सो माशाल्लाह असांजी सुहिणी सिंध आहे, प्यारी सिंध आहे। कोयलो बि असां वटि आहे, समुंड बि असां वटि आहे ऐं हवा बि असां वटि आहे। सो अलाह साईं जो करम आहे असांजे मथां, असांजी धरती जे मथां माशाल्लाह। सो वठूं था हिकिड़ी कॉल जी। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम, वॾा छा हाल आहे, ख़ुशि आहियो? सभु ख़ैर मुंहिंजा राणा, केरु पियो ॻाल्हाए? बाबा अब्दुल रहमान फैसलाबाद खां, लाखो साहब कंडियारे खां। कहिड़ा हाल आहिनि अब्दुल रहमान? ख़ुशि आहियो? चाक चङा भला? तबियत सही आहे? जी जी अलाह जो शुक्र आहे, फर्स्ट क्लास। तव्हां ॿुधायो, ख़ुशि आहियो? बिल्कुलु ठीकु ठाक। तव्हांखे भली कार था चऊं दिलि जी गहराइयुनि सां पंहिंजी महफ़िल में। साईं महिरबानी महिरबानी। अॼु त ईअं सम्झो मां ख़ुशि नसीब आहियां, पहिरीं कॉल लॻी वई। अॼु ॿी कॉल लॻी आहे, पहिरीं असांजी अरीबा जी कॉल हुई। न न मतिलबु मां जीअं मतिलबु ट्राई कई आहे त अच्छा ट्राई कई आहे त फर्स्ट में लॻी वई आहे। ज़बरदस्त भई, इहो ज़बरदस्त। इहो बि स्टाइल आहे हर माण्हूअ जो कॉल लॻाइण जो। बिल्कुलु कंहिंखे कंहिंखे ईंदो आहे। काफ़ी मूंखे माण्हू अहिड़ा मिलिया जेके 10-15 सालनि खां वठी शोज़ ॾिसनि था ऐं मूंखे चवंदा साईं तव्हांजे प्रोग्राम में कॉल करे न लॻी। त मूं चयो यार असां कोई प्लांटेड कॉल्स कोन वठंदा आहियूं, जेका कॉल ईंदी आहे उहा ई वठंदा आहियूं। असांखे ख़बर न आहे त केरु थो असांखे कॉल करे, केरु थो। लॻी पई हूंदी आहे, मस्त लॻंदी आहे, पर अॼु पहिरीं कॉल लॻी। चलो महिरबानी, तव्हांखे भली कार था चऊं। अगेन हिकु दफ़ो ॿीहर पंहिंजी महफ़िल में अदा ख़ुशि हुजो, आबाद हुजो। कीअं आहे मौसम तव्हांजे फैसलाबाद जो हिन वक़्तु? फैसलाबाद में यार अॼु कुझु मौसम सही थी आहे, छो जो हिकु ॿ ॾींहं पहिरियां मींहुं वसियो। हा अॼु बि थोरो मींहं वारी मतिलबु मौसम लॻी पई आहे। ज़बरदस्त। हाणे कुझु मतिलबु ईअं लॻे थो त जीअं वरी सियारो आयो आहे। सियारो वरी बहार जो मौसम अचण वारो। सियारो त वञे पियो, बहार ईंदी आहे। सो अहिड़ो ई मौसम रहे, अहिड़ो ई थधो मौसम रहे, छो त वेरी सून जेको आहे सो रमज़ान जो मथे इन छंछर खां रमज़ान पहिरियों रोज़ो आहे। त अहिड़ो ई मौसम रहे, अलाह करे सभिनी जूं अलाह साईं इबादतूं क़बूल फ़रमाए। सो ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सदा सलामत हुजो। महिरबानी तव्हां महफ़िल में शामिलु थिया आहियो। कुझु ॿुधायो, को गानो शानो ॿुधायो पंहिंजे आवाज़ में। जी जी गानो मां ॿुधाईंदो आहियां इंशाअल्लाह। गानो अॼु बि ॿुधाईंदुमि। पाणी खणी। हा चैंपियंस ट्रॉफी जे हवाले सां तव्हां छा था चओ? पाकिस्तान त ॿाहिरि थी वियो। चैंपियन ट्रॉफी हाणे यार कहिड़ो क्रिकेट सां त सची थो ॿुधायां, कल्ह त मूंखे दुख बि कोन थियो त पाकिस्तान जी टीम हाराए। मूंखे ख़बर ई त इहा टीम ई अहिड़ी आहे। दुख त कोन थियो, पर मूंखे दुख जेको थियो न्यूज़ीलैंड खां हिननि हारायो। इंडिया खां त हुअं ई ख़बर आहे असांखे त असां हुअं ई पोइते थींदासीं। हल ख़ैर आहे, तूं टेंशन न खण, गानो ॿुधा। जी अदा गानो थो ॿुधायां। कॾहिं ॿुधाईंदे? हींअर। केॾी महिल? बसि हींअर शायदि ॿुधाइजो। मां त इंतज़ारु करे करे वञा वेही पुछी तकलीफ़ आहे। ॿुधा। मां रोज़ जोड़िया रोज़ चिनी तो रोज़ करी फासला भला तुंहिंजी मर्ज़ी छा जीअण ॾींदे मारींदे सुख बि ॾींदे के जीवन में हर गुर वारींदे
कई छा खता मूं जंहिंजी सज़ा थो मूंखे तूं दी ओ बेवफा थियो थोरो वारी छो थो विसारी मुंहिंजी कयल हेॾी वफ़ा ईअं न ज़ुल्म कर थोरो रहम कर मूं ते तूं नामे खुदा तेरा मेरा है प्यार अमर। वाह से वाह, शायर बना इनखे बि कापी कयो। हा बाबा कापी कापी तेरा मेरा है प्यार अमर। हाय अदा ख़ुशि हुजो, महिरबानी, थैंक यू वेरी मच। फैसलाबाद में जेको पुछे जेको न पुछे उन्हनि सभिनी खे सलाम ॾिजां मुंहिंजा। टेक केयर, अल्लाह हाफ़िज़। अदो असां सां गॾु भाई फ्रॉम फैसलाबाद। ऐं हिन वक़्तु मां वरी ॻाल्हि कंदुमि टपाल मेज़बान जी। सिंध जो शान टपाल मेज़बान ऐं सिंध जी नंबर 1 चांहि आहे ऐं कड़क ज़ाइक़े सां तेज़ पत्ती सां ज़बरदस्त। जॾहिं तव्हां चांहि पीअंदा टपाल मेज़बान त तव्हांखे मज़ो अची वेंदो। तव्हांजी ज़िंदगीअ में हिकिड़ी माना उहो चवंदा आहिनि न त अलॻि हिकिड़ी हू अची वेंदा, बज़ अची वेंदा, छो त चांहि अहिड़ी आहे टपाल मेज़बान। ज़बरदस्त। सो ख़ुशि हुजो, आबाद हुजो। राति जो ख़ूबसूरत पहर आहे। हिन पहर में जेकॾहिं तव्हां लाइव कॉल जे थ्रू शामिलु नथा थी सघो त कोशिशि कयो त प्रोग्राम में मैसेज कयो। राजा मेमन जो पेज आहे फेसबुक ते, तव्हां हुनखे जॉइन करे हुन ते मैसेज बि करे सघो था। वठूं था हिकिड़ी कॉल जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। केरा तू बेकदुरा तेरी दिल बेकदुरी तेरा कातिल अखियां बेकदुरिया। हाय हाय तू बेकदुरा तेरी दिल बेकदुरी तेरा कातिल अखियां बेकदुरिया। दस कौन देवन तब कौन पुछा तेरे घर दियां गलियां बेकदुरिया। इहो वरी किथे हलियो है? गाल होवे उस्ताद करा तेरा सभई गालियां बेकदुरिया। अस्सलाम वालेकुम या अली मदद। वालेकुम अस्सलाम मौला अली मदद। कहिड़ा हाल आहिनि सोना खोसो साहब, अंसार अली खोसो? खैर लॻो पियो आहे मिठा। असांजो इंतज़ार हो तव्हांखे हिते सतवी टूल प्लाज़ा जे साम्हूं कल्ह टिपी आयो असांखे आया ई कोन छो भला? कल्ह हेॾी काॾे वियुमि मां त घर वेठो हुअसि कल्ह। वाह ईअं त न कर मिठा। दोस्त हिकिड़े चयो हितां लंघी आया टपाल मेज़बान वारा। ओ टपाल वारा मेज़बान, मुंहिंजी तस्वीर लॻल हुई हुन गाॾीअ ते। हा सही आहे। बिल्कुलु ओके ई रिपोर्ट आहे न मिठा? ओके रिपोर्ट आहे, तस्वीर लॻल हुई गाॾीअ ते। उहा गाॾी हुन गाॾीअ में मां न हुउसि, रुॻो तस्वीर हुई मुंहिंजी। हा मिठा तव्हां कॾहिं था अचो असां वटि? यार असांजो होटल आहे, असांजी सार संभाल लव न। असां मेज़बान पती इस्तेमालु कंदा आहियूं मिठा। चलो ज़बरदस्त ज़बरदस्त। तूं अचिजांइ मूं ॾे ज़रूरु शो ते दमादम सिंध में, ठीकु आहे? अमड़ खे वठी ईंदमि मिठा, जेकर सभु भाइरनि खे बि। चलो भाइरनि खे ऐं अमड़ खे वठी सभिनी खे वठी वञा। ओके ख़्यालु रखिजांइ पंहिंजो। थैंक यू। को गानो वानो ॿुधाईंदो या? हा गानो ॿुधाईंदमि मिठा। ॿुधा विझ मथे में सूर। किती काले में पे बैठा रोंदा दारो दारो सही ॾाढा बेकरार होती उही मेरा यार होती। हाय हाय उही को सलाम देवी उही को सलाम देवी आखी सजण को मैं मजबूरा ते कनू जो ॾाढा थिया कीरा दर ते करेंदा बैठा मेरा इंतज़ार हो सही ॾाढा बेकरार होती ओही मेरा यार होती। केदा ओही को सलाम देवी ओही को सलाम। मेहरबानी मेहरबानी अंसार, मेहरबानी अंसार खोसो फ्रॉम गुलशन हदीद कराची मां। थैंक यू वेरी मच भाई। पाण हाणे हलूं था हिकिड़े ख़ूबसूरत ट्रैक जी तरफ़। ॻाल्हि आहे आशियाननि जी हाय ऐं आवाज़ु आहे बालक सिंधी जो। हिन ख़ूबसूरत ट्रैक खे इंजॉय कजो, मूंसां गॾु रहिजो। आशियाना तोखे याद आहिनि जे सिंधु किनारे ते आबाद आहिनि उहे आशियाना उहे आशियाना उहे आशियाना तोखे याद आहिनि जे सिंधु किनारे ते आबाद आहिनि उहे आशियाना उहे आशियाना।
थधड़ियूं हवाऊं बहारुनि जी मौसम मुखां की न विसरी किनारनि जी मौसम थधड़ियूं हवाऊं बहारुनि जी मौसम मुखां की न विसरी किनारनि जी मौसम से लम्हा सजाऊं तुझे बाद आहिनि जे सिंधु किनारे ते आबाद आहिनि उहे आशियाना उहे आशियाना खिलंदे पयानेण बरसन उहे टहक तुंहिंजा कननि में जागूंजन छो खिलंदे पयानेण बरसन नहीं बस में जज्बा ही आजाद आहिनि जे सिंधु किनारे ते आबाद आहिनि उहे आशियाना उहे आशियाना के माज़ी मिलियो मूर आहे ही सरमायो यादुनि जो भरपूर आहे ज़िंदगीअ खे माज़ी मिलियो मूर आहे ही सरमायो यादुनि जो भरपूर आहे कंपराणी सदाऊं ही बेदाद आहिनि जे सिंधु किनारे ते आबाद आहिनि उहे आशियाना उहे आशियाना उहे आशियाना तोखे याद आहिनि जे सिंधु किनारे ते आबाद आहिनि उहे आशियाना उहे आशियाना उहे आशियाना उहे आशियाना उहे आशियाना उहे आशियाना वेलकम जी अगेन खुशामदीद भलीकार अवां सभी सजणनि खे दिलि जी गहराइयुनि सां प्रोग्राम लाइव विथ राजा में भलीकार ख़ुशि हुजो आबाद हुजो सदा सलामत हुजो मोहबतूं ऐं अहसास ईअं ई असांजो हमेशह ईअं गदगद रहे त वक़्तु ॾाढो सुठो गुज़रंदो सो वक़्तु चवंदा आहिनि त वक़्तु ॾाढो ज़ालिम आहे इहा हक़ीक़त आहे त वक़्तु ॾाढो ज़ालिम आहे
इन जे करे वक़्त सां गॾु गॾु असांखे हलणु खपे। असां वक़्त खे अॻिते पोइते करे छॾींदा आहियूं न, कुझु कम हूंदा आहिनि जेके टाइम ते करणा हूंदा आहिनि असां उहे न करे सघंदा आहियूं, त पोइ वक़्तु असांखे ॾाढो रुलाईंदो आहे। सो कोशिशि कंदा कयो त ज़िंदगीअ में पंहिंजे जेको वक़्तु आहे उनखे फज़ूल शयुनि में न विञाईंदा कयो, पंहिंजो वक़्तु ॿियनि जे लाइ न विञाईंदा कयो, पंहिंजो वक़्तु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजो पाण जे मथां चवंदा आहिनि त इस्तेमालु कंदा कयो। सो मोहबतूं प्यार ख़ुशियूं हिन प्रोग्राम में शामिलु 0213512296 टेलीफोन नंबर आहे। इन नंबर खे तव्हां डायल कंदो, महफ़िल में शामिलु थींदो। राति जी हिन ख़ूबसूरत महफ़िल जा मोहर हूंदा आहियो तव्हां, कुझु न कुझु सुठो सुहिणो गीत ॿुधाईंदो, का न का सुठी सुहिणी शाइरी ॿुधाईंदो, पोइ असां अॻिते हली ज़रूरु एंटरटेन कंदासीं उन्हनि प्यारनि खे जेके तव्हांजी कॉल ॿुधंदा आहिनि। वठूं था हिकिड़ी कॉल जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। या अली मोहम्मद रजा भाई अब्दुर्रहमान चावड़ो बलूचिस्तान में। कहिड़ा हाल आहिनि अब्दुर्रहमान? ख़ुशि आहीं? चाक चङो भलो? खैर अल्लाह जा एहसान मालिक जा करम तो खुश आहियां। तबियत सही आहे? कीअं पई ज़िंदगी गुज़रई, कीअं पियो वक़्तु गुज़रई? बस वक़्त पियो गुज़रे तो, बस अल्लाह खे यादि कया पिया हलो। रमज़ान शरीफ़ अचे पियो खैरन सां। माशाअल्लाह माशाअल्लाह, चलो वेरी गुड। रमज़ान भी ॿियो खैर आहे? ख़ुश आहियां। तबियत सही आहे? सब खैर A1 फर्स्ट क्लास अल्हम्दुलिल्लाह। असांजो सैयद काॾे वियो साईं? ख़ालिद शाह काॾे वियो? सैयद अलाए हेॾे तोॾे आयो हो? माॾे काॾे आयो आहे? हा तोॾे आयो, चई मां वञा थो अब्दुर्रहमान चांवरे ॾे। जी हा, को कमु आहे सैयद में? ईअं वरी हाल वाल कॉल कंदो आहे। हाल वाल त फ़ोन जो नंबर अथई न हुनजो, त करेसि हाल वाल। हा हाल वाल कंदोमांसि। ॿियो खैर आहे? बसि यार अब्दुर्रहमान चांवरा, तॾहिं त चवंदो आहियां छा चयो, माना फाइनली डॉक्टरनि चयो छा आहे? डॉक्टर चवंदा बसि जॻहि ॾींहुं हले हलंदे। ईअं त न चवंदो त पनाह मेड़ींदे तूं रोड ते? न न न न न पोइ सही आहे, पोइ सही आहे। को गानो वानो ॿुधा विझ मथे में सूर? गानो ॿुधाए ममताज़ मोलाई ॿुधाईंदो छा? ममताज़ मोलाई तो वटि आयल आहे छा ॿुधाईंदो? तूं पाण ॿुधा न पंहिंजे आवाज़ में। तूं मिलण हलिया ॾिजण जो कहिड़ो मक़सद आहे, तोखे केर न रोकींदो, सॼो ज़िलो तुंहिंजी याद आहे। तूं मिलण हलिया ॾिजण जो कहिड़ो मक़सद आहे, नुक़सान थिए तुंहिंजे वार जो ॾोई। आजानी आजानी थी वियो, ख़तमु थी वियो गानो या? बस ख़तमु थी वियो, जाते आयो त चयुमि। चलो ख़्यालु रखिजे पंहिंजो। थैंक यू वेरी मच दादा, थैंक यू। अधु असां सां गॾु गॾु भई अब्दुर्रहमान चावरो फ्राम गंदा खां बलोचिस्तान खां। सो प्यारो कॉलर आहे, ज़बरदस्त कॉलर आहे, थैंक यू वेरी मच भाई। ऐं जेके जेके मुंहिंजे शो दमादम सिंध में अचणु चाहिनि था गेम शो में, उहे हाणे ई पंहिंजी रजिस्ट्रेशन कराइनि। स्क्रीन ते टेलीफोन नंबर हेठि हली रहियो हूंदो उनजो, उहो नंबर उनखे आरिफ़ भाई खे चइजां त नहीं हलाए छॾे, त उहो नंबर हलंदो हूंदो, उन ते पंहिंजी रजिस्ट्रेशन करायो। ऐं डेली रमज़ान जे बाबरकत महीने में राति जो इनामनि जी बरसाति कंदासीं, खोड़ सारा इनाम ॾींदासीं तव्हांखे, खोड़ सारा गेम्स खेॾंदासीं तव्हां सां। सो राति जो रोज़ डेली अव्हां सां मुलाक़ात थींदी सिंध टीवी जे हिन ख़ूबसूरत प्रोग्राम दमादम सिंध में। सो ज़रूरु अचिजो, मूंखे ॾाढो इंतज़ारु रहंदो आहे पंहिंजे प्यारनि जो, दिलि वारनि जो। ऐं अचिजो, कुझु न कुझु असां सां गेम्स खेॾी वञिजो, कुझु न कुझु इनाम खटे वञिजो, मज़ो ईंदो। सो वठूं था हिकिड़ी कॉल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी मुख्तियार उस्तमानी, कहिड़ा हाल आहिनि? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह साईं जा एहसान आहिनि। राजा साईं तव्हांजूं दुआऊं आहिनि। तव्हां ॿुधायो ख़ुशि आहियो? मां बिल्कुलु ठीकु आहियां, थैंक यू वेरी मच मिठा, ख़ुशि आहियां, चाक चङो भलो। जोही जा कहिड़ा हाल आहिनि? जोही माशाल्लाह मस्तियुनि में आहे, वाही पंहिंजी फर्स्ट क्लास आहे। जोही मस्तियुनि में आहे ऐं असां सस्तियुनि में आहियूं। कीअं वरी? हा न, छा कजे छा कजे छा कजे, महांगाई वधी वई आहे बा। हा महांगाई वधी वई आहे। ऐं हाणे भलारो महीनो रमज़ान शरीफ़ जो अचण वारो आहे, शायदि सुभाणे तव्हांजो लास्ट प्रोग्राम हूंदो। चलो वेरी गुड, भली कार था चऊं तव्हांखे, थैंक यू वेरी मच शो में शामिलु थियण जे लाइ। छा चवंदा? तमामु फर्स्ट क्लास, चवण जे लाइ घणो कुझु आहे। चओ, जेको चवणो आहे चओ। ही हाल दिल जो मां कीअं ॿुधायां, रही थो मूंखां परे ओ सुहिणा, हज़ार माण्हू हज़ार मेहणा, हाय हाय मिलन था मूंखे चवनि था, हा पवन था सहणा, पवन था अची तो मूं ॾे या घुराए मूंखे, हाय हाय ॿिन्ही मां हिकिड़ी त ॻाल्हि मञ तूं, सुरनि जूं रातियूं ॾुखनि जा ॾींहड़ा, मूंखां त विसरी नाहिनि त वञणा, ही हाल दिल जो मां कीअं ॿुधायां।
रही तो मूंखां परे हो सोना। वाह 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 साईं वाह। महिरबानी। कुर्ब लख थोरा, थैंक यू। अधो असां सां गॾु भई मुख्तियार रुस्तमानी फ्राम वाही पांदी, रेगुलर कॉलर आहिनि इहे सभु जेके बि अॼु आया आहिनि मुंहिंजे प्रोग्राम में रेगुलर कॉलर आहिनि। नओं कॉलर को बि अञा न पहुतो आहे छो त हीअ रेगुलर कॉलर थियनि, हिनखे ख़बर आहे त मां काफ़ी अरसे खां पोइ आयो आहियां लाइव, त हिनखे ख़बर ई हिननि जो नंबर लॻी थो वञे। सो थैंक यू वेरी मच भाई, मोहबतूं आहिनि तव्हांजूं, प्यार आहे तव्हांजो। अरीबा हुजे, मुख्तियार रुस्तमानी हुजे, अब्दुलरहमान चामरो हुजे, अनवर साईं हुजे, जेके बि दोस्त आहिनि। वठूं था कॉल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। केरु आहे साईं? मोहम्मद उस्मान चन्ना प्रीतमाबाद। कहिड़ा हाल आहिनि? इहे ड्यूटी वारा माण्हू आहिनि, इन्हनि जी ड्यूटी आहे कॉल करण न। वाह वाह, छा हाल आहे उस्मान साईं, ख़ुशि आहियो? सब ख़ैर दुआ आहे अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ठीकु आहियो? बिस्मिल्लाह, भलीकार था चऊं प्रीतम आबाद वारनि खे। ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सदा सलामत हुजो। कीअं आहे दिलि जो मौसम, कीअं आहे? हा, दिलि जो मौसम अलाह जी महिरबानी तमामु बहितरीनु आहे। हा, मज़ो अचे पियो? प्रोग्राम ॾिसो पिया? हा, प्रोग्राम ॾिसूं पिया, मज़ो ॾाढो पियो अचे। हाल अहवाल ॿुधो पिया, माण्हुनि जा कचहरी ॿुधो पिया? हा, कचहरी ॿुधूं पिया, वरी ॿुधायूं पिया। वाह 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 वाह। तव्हां छा था ॿुधायो अॼु? हा, तव्हांखे कलाम बि ॿुधाईंदासीं, पर हिकिड़ी थोरी ॻाल्हि आहे उहा तव्हां सां शेयर चओ कंदासीं। चओ चओ प्लीज़ जी। हा, असांजे ॻोठ में हिकिड़ो उस्ताद आहे, रिटायर HST आहे, मंज़ूर हुसैन मरी साहब आहे नालो अथसि। सही यार उहो हॾ ॾुखी आहे, ग़रीब माण्हुनि जो मतिलबु बिना अजूरे जे उन्हनि जी मतिलबु मदद कंदो आहे, उन्हनि सां मतिलबु ॾुखे वक़्त में कमु ईंदो आहे। वाह वाह। इन जो कमु ॾाढो बहितरीनु आहे ऐं बिना अजूरे जे ख़ुदा कहाणी। वाह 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 वाह। सो मूं चयो त इहा ॻाल्हि करे छॾिजे। न, सुठी ॻाल्हि आहे। इंसान जे कमु अचणु खपे ऐं उहो इन जे करे कंदो आहे, पंहिंजे दिलि जे सुकून जे लाइ कंदो आहे जेको बि कंदो आहे। सो जेको ख़िदमत में सुकून मिलंदो आहे माण्हू जी ख़िदमत में, उहो ॿी कंहिं बि शइ में न मिलंदो आहे। हुक़ूक़ुल इबाद चवंदा आहिनि हिनखे। हा, छो जो असांखे ॾिसण में अचे थो न, जंहिं माण्हू जो जहिड़ो किरदारु आहे न त उहो उन किरदार सां सुञातो वञे थो। वाह साईं वाह, महिरबानी। छा था ॿुधायो? कलाम कहिड़ो था ॿुधायो? हा, ॿुधायूं था। हा। ओ शाम जो ही पहर वाह वाह। नाव सां जे कयो, शाम जो ही पहर नाव सां जे कयो, कुझु त ईंदा कयो, के त ॻाल्हियूं कयो, शाम जो ही पहर नाव सां जे कयो, शाम जो ही पहर नाव सां जे कयो। वाह साईं वाह वाह, महिरबानी महिरबानी। तुंहिंजी अखिड़ियुनि में छा है लिकल, महिरबान तुंहिंजी अखिड़ियुनि में छा है लिकल, ॾंभ ॾींदा रहो पोइ बि प्यारा लॻो। वाह साईं वाह, थैंक यू। मोहम्मद उस्मान साहब असां सां गॾु भई प्रीतम आबाद खां। थैंक यू वेरी मच मिठा, तव्हां महफ़िल में शामिलु थिया, महफ़िल में रौनक लॻाई, महफ़िल में सुठो सुठो गीत ॿुधायो। थैंक यू वेरी मच। मोहम्मद उस्मान फ्राम प्रीतम आबाद भाई, तमामु ज़बरदस्त असांजे कॉलर। त अॼु मां ॻाल्हि पियो कयां रेगुलर कॉलर जी। त रेगुलर कॉलर जी हिकिड़ी ड्यूटी हूंदी आहे, जीअं मुंहिंजी ड्यूटी हूंदी आहे राति जो ही शो अची कंदो आहियां लाइव, ईअं ई उन्हनि जी लाइव ड्यूटी हूंदी आहे त लाइव कॉल कंदा आहिनि, कचहरियूं कंदा आहिनि, पंहिंजे दिलि जो हाल ॿुधाईंदा आहिनि। सो अॼु को बि नओं माण्हू न आयो आहे ऐं कोशिशि कंदासीं त असां नया नया कॉलर्स बि प्रोग्राम में शामिलु रखूं, जेके असांजे प्रोग्राम में हमेशह वेही प्रोग्राम खे इंजॉय कंदा आहिनि। साइलेंट व्यूअर जेके हूंदा आहिनि, जेके न कॉल कंदा आहिनि न मैसेज कंदा आहिनि, जस्ट वेही प्रोग्राम खे इंजॉय कंदा आहिनि। तो कुझु नओं कॉलर बि असां महफ़िल में अॼु शामिलु रखूं, सो सुठो लॻंदो। थैंक यू वेरी मच भाई। मैसेज दोस्तनि जा बिल्कुलु पहुचणु शुरू थी विया आहिनि ऐं मैसेज में जेके जेके दोस्त पोइट्री मोकिलींदा, शाइरी मोकिलींदा, उन्हनि जी मां ज़रूरु प्रोग्राम शायदि राजा मेमन जो पेज आहे फेसबुक ते, ज़रूरु तव्हां हुनखे जॉइन कयो ऐं हुन ते ज़रूरु मैसेज कयो, का न का सुठी सुहिणी पोइट्री ज़रूरु मोकिलियो, शाइरी का ज़रूरु मोकिलियो। अल्ताफ़ हुसैन ज़रदारी मूंसां गॾु आहे। हाय सलाम राजा भाई, कैसे हो? फ्राम नवाब शाह। मां बिल्कुलु ठीकु आहियां। मां लिखियो आहे त ॾींहं तता थी ॾींहं मता में पुछदा नचदा आवां, धरती ट्रामा टिचकां खावां, तकड़ियां विखड़ियां चावां, यादि आई तेॾी ज़ुल्फ़ां दी, तेथी गईयां थदड़ियां छावां, निटहण कूं उस्ताद बुखारी बादल बूंदा भावां। वाह साईं वाह, ज़बरदस्त, महिरबानी दोस्त। अल्ताफ़ हुसैन ज़रदारी साहब। महबूब असां सां गॾु आहे, अलाए कंहिंजो महबूब आहे, सिर्फ़ु हाय कयो अथई। महबूब कंहिंजा महबूब आहियो?
इरफान अली मूंसां गॾाए जी। हाय इरफान भाई, ख़ुशि आहियो? चाक चङा भला। कुर्बान शुएब अली सोलंगी साहब आहे, थैंक यू वेरी मच सर। आदम अली चाचड़ आहे मूंसां गॾु गॾु। अली रज़ा खोखर साहब आहे। राजा भाई कैसे हो आप, कहाँ से हो? मैं कराची से हूँ। अदा कॉल है। मीर ज़फ़र मलिक साहब आहे। हलो अदा हलो, कहिड़ा हाल आहिनि? अल अहमद ज़हरी साहब आहे, महिरबानी। ऐं मां शाइरी चवां थो, शाइरी मोकिलियो, थैंक यू। वठो त हिकिड़ी कॉल जी। अस्सलाम वालेकुम। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम, केरा? साईं मां मुख्तियार अहमद लाशारी थो ॻाल्हायां, जलमत सी गंदवा को। कहिड़ा हाल आहिनि दादा? मुख्तियार उस्तानी, ख़ुशि आहीं? चाक चङो भलो? सभु सेट लॻो पियो आहे, A1 फर्स्ट क्लास? न माना साईं, तव्हां ॿुधायो टाइट आहियो? कीअं पई ज़िंदगी गुज़रे लाशर साहब? फर्स्ट क्लास थी गुज़रे सर। असां बि तव्हांजा नवां कॉलर अॼु आया आहियूं, पहिरियों चकर तव्हांजी जेका शो में कॉल कई आहे। पहिरियों दफ़ो आयो? छा कंदा आहियो लाशर साहब, पहिरियों इहो त ॿुधायो? जी सर, आउं दुकानु हलाईंदो आहियां। अच्छा, रेस्की परचून जो दुकानु आहे? जी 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 माशाल्लाह माशाल्लाह, ज़बरदस्त। ठीकु आहे, तव्हांखे भली कार था चऊं दिलि जी गहराइनि सां। पहिरियों दफ़ो आया आहियो शो में? शो ॾिठो पहिरियों दफ़ो आया, ॾिसंदा रहंदा आहियो मुंहिंजो शो? सर ॾिसंदा रहंदा आहियूं, लेकिन कॉल अॼु ॾिठो से नंबर त ॾिसूं ट्राई कयोसीं त लॻी चलो वियो वेरी गुड, माशाल्लाह। ज़बरदस्त। झलमंगसी वारनि जी ख़बर पए माण्हुनि खे त केतिरा सुर में आहिनि, त को गानो गीत गज़ल ॿुधायो पंहिंजे आवाज़ में। अच्छा सर, गानो ॿुधायो? हा हा। अच्छा साईं। सिक सजण तुंहिंजी लॻे, हिक ॿी वॻे काॾे वञां मां। वाह। सिक सजण तुंहिंजी लॻे, हिक ॿी वॻे काॾे वञां मां। साईं बसि एतिरो अचे थो। हे अदा हेॾे हलियो आहे असां ॾे, काॾे वेंदे तूं? महिरबानी महिरबानी लाशर साहब, महिरबानी। लाशारी असां सां गॾु गॾु अचे थो। सिक सजण तुंहिंजी लॻे, काॾे वञां मां। सजण ॾेई वञिबो न, सिक सजण ई थी लॻे न, ॿिए कंहिं थोरी लॻे। सो थैंक यू वेरी मच लाशर साहब। झलमंगसी वारनि खे खोड़ सारा सलाम। बलूचिस्तान में जेके जेके दोस्त हिन वक़्तु मूंखे ॾिसनि पिया, उन सभिनी खे भली कार। तो पाण हिन वक़्तु हिकिड़ी ख़ूबसूरत गानी था हलूं, प्यारो आवाज़ु, प्यारो अंदाज़ आहे सजाद सोलंकी जो। एंजॉय कंदा आहिनि ख़ूबसूरत ट्रैक एंड ट्रैक खां पोइ वापसि थो अचां, केॾांहुं न वञिजो, मूंसां गॾु रहिजो।
यार तो कांति मुँह आए के जोरुनो रोईते रोईते रोता मर्दनो रोईते रोईते रोता मर्दनो रोईते रोईते रोता वेलकम जी अगेन खुशामदीद भलीकार अवां सभिनी सॼणनि खे दिलि जी गहराइयुनि सां महफ़िल में भलीकार ऐं मोहबतूं प्यार ख़ुशियूं ऐं ख़ुशियुनि जे अहसास खे गॾु खणी हलंदा आहियूं राति जा ही 2 कलाक ऐं कोशिशि हूंदी आहे त राति जे हिननि 2 कलाकनि में पाण अहिड़ियूं कचेरियूं कयूं पाण अहिड़ा कुझु तजुर्बा शेयर कयूं अवां सां जेके ज़िंदगीअ खे बदिलाए छॾींदा आहिनि छो त ज़िंदगीअ खे हिकिड़ो ई तजुर्बो हूंदो आहे जेको चेंज करे छॾींदो आहे उहो कहिड़ो तजुर्बो आहे ज़रूरु अव्हांजी ज़िंदगीअ में अहिड़ो तजुर्बो थियो हूंदो सो ज़रूरु उहो बि मूंसां शेयर कजो 0213512296 टेलीफोन नंबर आहे इन नंबर खे तव्हां डायल कंदो प्रोग्राम में लाइव शामिल मैसेज अव्हां करे सघो था जी राजा में मुंहिंजो पेज आहे फेसबुक ते तव्हां हुनखे जॉइन करे हुन ते मैसेज बि करे सघो था अली गुल मूंसां गॾु आहे जी अली गुल चए थो तमामु बहितरीनु शो अली गुल हाजाणो मुलाक़ात यार खां लिखे थो ॻाल्हि एॾी बि न वधणी हुई पर मूंखे पंहिंजा ई दगा ॾींदा रहिया बाहि काबूअ में बि रही वञे हा मगर विसाइण वारा ई हवा ॾींदा रहिया वाह वाह ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई अली गुल हाजाणो साहब एंड अख्तर हुसैन बिरोई मूंसां गॾु आहे जी अस्सलाम वालेकुम राजा भाई बहितरीनु प्रोग्राम पेश करण ते सलाम पेश कयूं था थैंक यू वेरी मच अख्तर भाई अव्हां लिखियो आहे त ज़िंदगी पइजी वई आज़ार में हाय हाय छा कजे ज़िंदगी पइजी वई आज़ार में छा मिलियो आहे मूंखे तुंहिंजे प्यार में दिलि फुरे मुंहिंजी वए 1 मिंट में दिलि फुरे मुंहिंजी वए 1 मिंट में मूं ॾिठो तोखे जॾहिं बाज़ार में तो बिना हाणे रहणु मुश्किल आहे हाय तो बिना हाणे रहणु मुश्किल आहे जीअं मच्छी फाथल हुजे का ॼार में काफ़ी सुहिणा रोज़ तो अख्तर ॾिसां तो जहिड़ो कोन्हे कोई संसार में वाह सही वाह अख्तर हुसैन बिरोई ॾाढो ज़बरदस्त शाइर आहे भई मुंहिंजे शो में शामिलु थींदो आहे ॾाढो सुठो लॻंदो आहे सो थैंक यू वेरी मच भई जंहिंखे मैसेज करिणो आहे उहो मुंहिंजे पेज ते हलियो वञे राजा मेमन जे पेज ते ऐं उते वञी का सुठी सुहिणी शाइरी ज़रूरु मोकिले मां पंहिंजो पेज खोलियो वेठो आहियां ऐं तव्हां कॉल मैसेज करे सघो था वठूं था कॉल जी अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम छा हाल राजा भाऊ सभु ख़ैर बिस्मिल्लाह ज़ाहिद कहिड़ा हाल आहिनि ज़ाहिद भाई ख़ुशि आहियो ख़ैर लॻो पिया को काॾे गुम थी विया हुआ तव्हांजे दिलि में हुयासीं तव्हांजे दिलि में सजाद जतोई का शाइरी मोकिलियो जी किथे हुयव प्रोग्राम करण विया मां प्रोग्राम करण वियुमि प्रोग्राम तव्हां ॾिसंदा हूंदो जश्न जमालो जी जी हलंदो त हुयो पर असां सोचियो हे बि लाइव हलंदो पर न पियो हले न लाइव न हो मां प्रोग्राम करण वियुसि पोइ हीउ लाइव वरी न पियो हलियो त हाणे वरी अची वियासीं पंहिंजे वरी वापसि पंहिंजे वतन ते अच्छा इलाही यादि पिया अचो तव्हां महिरबानी साईं महिरबानी इहो तव्हांजी मोहबत आहे प्यार आहे तव्हांजो ख़ुलूस आहे जेको तव्हां यादि कंदा आहियो असांखे ऐं पोएं हफ़्ते तव्हां प्रोग्राम कयो काल्ह मिलायोसीं पर न लॻी सघियो न हा पोएं हफ़्ते मूं हिकिड़ो प्रोग्राम कयो बिल्कुलु अॼु अची विया आहियो त कुझु ॿुधायो पंहिंजे आवाज़ अंदाज़ में ॿियो ज़िंदगी कीअं पई गुज़रे दिलि जो मौसम कीअं आहे केतिरो मिस कयो असांखे केतिरो यादि कयो असांखे तव्हां काफ़ी सारो मिस कयोसीं तव्हांखे अच्छा केतिरो काफ़ी सारो जेतिरो थी सघियो असांखे हर वक़्तु दिलि में हूंदा हो वाह वाह कुझु ॿुधायो पंहिंजे आवाज़ अंदाज़ में हाँ ये साथ कभी न छूटेगा ये साथ कभी न छूटेगा जो मर के भी न टूटेगा तेरा मेरा मेरा तेरा ऐसा नाता है तेरा मेरा मेरा तेरा ऐसा नाता है कैसे तुझसे दूर रहूं ये मेरे बस की बात नहीं जीवन भर का बंधन है ये पल दो पल का साथ नहीं तेरा प्यार तो एक खुशबू मेरी सांसों में लहराता है तेरा मेरा ओ मेरा तेरा ऐसा नाता है तेरा मेरा मेरा तेरा ऐसा नाता है ये साथ कभी ना छूटेगा जो मर के भी ना टूटेगा तेरा मेरा ओ मेरा तेरा ऐसा नाता है तेरा मेरा ऐसा नाता है वाह वाह वाह
वाह ज़ाहिद भाई वाह वाह कमाल करे छॾियो मज़ो अची मोहब्बत अथव असांजी कुर्ब साईं कुर्ब लख थोरा ईमान आ रही मूंसां गॾिजी ईमान कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा ठीक ठाक चाक ईमान लिखियो हाय भाई आप कैसे हो शो देख रहे हैं आपका सो थैंक यू वेरी मच हाँ ईमान और ईमान कोई छा चवंदा आहिनि कोई शायरी वायरी मोकिलियो ऐं तव्हांजी कॉल अचे भाई मेरा ब्रदर आपको कॉल कर रहा है आप नहीं उठा रहे हो मैं नहीं उठाता फ़ोन बाहर उठाई जाती है और जब उठाई जाती है तो इधर अंदर आ जाती है तो छा कजे ज़िंदगी ॾाढी ॾुखी आहे ईमान रही तव्हां शामिल थी विया आहियो शो में सो ॿिया बि काफ़ी मैसेज आहिनि दोस्तनि जा फ़ाइज़ा परी मूंखे मैसेज कयो आहे जी फ़ाइज़ा लिखियो आहे त फेसबुक जो पेज आहे राजा में मुंहिंजो उन ते वञी तव्हां मैसेज करे सघो था त फ़ाइज़ा लिखियो है तो मिलती है हर तरफ से यूं तो मिलती है हर तरफ से यूं तो ज़माने की हर खुशी वाह लेकिन जो बात भाइयों में है किसी और में कहाँ मेरा प्यार भाई काशिफ हुसैन मुस्कान अली DK कराची थैंक यू वेरी मच फ़ाइज़ा अवां जो मैसेज पढ़ी छॾियो आहे ऐं छा कजे ज़िंदगी ॾाढी ॾुखी आहे प्यारा तो ज़िंदगी ईअं ई हलंदी रहंदी तो मोहबतूं प्यार ख़ुशियूं ऐं ख़ुशियुनि जे अहसास में अवां मूंसां गॾु आहियो राति जे हिन ख़ूबसूरत पहर में ऐं राति जो ही जॾहिं पहर शुरू थींदो आहे मुंहिंजो जॾहिं शो 9 बजे खां वठी त मूंखे वक़्त जी ख़बर न पवंदी आहे मूंखे 2 कलाक ईअं गुज़री वेंदा आहिनि मुंहिंजा मूंखे ख़बर ई न पवंदी आहे ऐं रियली सॼो ॾींहुं में केॾीमहिल अहिड़ो टाइम हूंदो आहे जो हिकिड़ो मिंट बि ॾाढो ॾुखियो न गुज़रंदो आहे पर हीअ जेके 2 कलाक आहिनि ॾाढा मज़े जा गुज़रंदा आहिनि रियली हक़ीक़त थो ॿुधायां छो त हिते मोहबत हूंदी आहे प्यारु हूंदो आहे ख़ुशियूं हूंदियूं आहिनि ऐं मोहबत प्यारु ख़ुशियुनि में एतिरो त माण्हू गुम थी वेंदो आहे जो टाइम जी वक़्त जी ख़बर ई न पवंदी आहे सो ख़ूबसूरत कॉल्स बि मौजूदु आहिनि जी रात जे हिन ख़ूबसूरत पहर में वठूं था कॉल अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम राय साहब छा हाल आहे सभु ख़ैर अल्हम्दुलिल्लाह केरु पियो ॻाल्हाए रगोट मोहम्मद मूसा बालादी का गुलाम शमीर बालादी पियो ॻाल्हायां गुलाम शहमीर बालादी कहिड़े हाल आहिनि बालादी साहब ख़ुशि वेठे हो सर खैर है शुक्र तव्हां ख़ुशि आहियो खैर अल्हम्दुलिल्लाह तो सारी दुआवां के करेंदे हो मिठा जी के करेंदे हो कहिड़ा कम करेंदे हो सर रेलवे मुलाज़िम आहीं शो में पहिरियों दफ़ा आया आहीं या पहिरियां आ चुका आहीं न आ चुके थे दूटा जगह आ चुके थे दूटा जगह चलो कहिड़ा गाना पे ॿुधाईंदई सर नंढड़ा मेरा मोहम्मद अली बालादी भी गावे हाँ तो गाना ॿुधा तो शायर कड़ा ॿुधाइयो ॿुधा शेर ॿुधा अच्छा कलाम ॿुधायो हा सच आहे अवां जो शहर छॾे वेंदासीं हाँ ही दिल अवां जी आ अवां खे ॾेई वेंदासीं हाय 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 मतां उदास थियो असांजे वञण खां पोइ ही दुआऊं अवां जे नाम करे वेंदासीं ही दुआऊं अवां जे नाम करे वेंदासीं वाह छोकरा वाह साईं वाह सही वाह महिरबानी बालादी साहब असां सां गॾु भई थैंक यू वेरी मच अदा दोस्त ॾाढी ज़बरदस्त शाइरी ॿुधाई पोइट्री ॿुधाई ऐं पोइट्री जेकॾहिं कंहिं दोस्त खे पढ़ाइणी आहे पंहिंजी त उहो मूंखे मुंहिंजे पेज ते वञी मैसेज करे सघे थो काफ़ी दोस्त आहिनि जेके पेज ते मैसेज कंदा सिर्फ़ु हेलो हाय कनि था सो हेलो हाय मां कमु न हलंदो भई तव्हांखे महिरबानी करे को न को सुठी सुठी शाइरी मूंखे मुंहिंजे पेज ते जेको राजा में मुंहिंजो पेज आहे उन ते मोकिलिणी पवंदी सो 02135122264 टेलीफोन नंबर इन नंबर खे तव्हां डायल कंदो महफ़िल में शामिलु थी वेंदो कोशिशि कंदो त मोहबतूं प्यार ऐं ख़ुशियूं ऐं ख़ुशियुनि जे अहसास खे गॾु रखंदो छो त राति जो ख़ूबसूरत पहर आहे हिन पहर खे असांखे उन जॻह ते पहुचाइणो आहे जंहिंमें असां ॾाढो ख़ुशि हूंदा आहियूं त ज़िंदगीअ में जेकॾहिं ख़ुशि रहणो आहे त निंड जाम कंदा कयो सुकून जी निंड कंदा कयो ऐं जेकॾहिं का नेगेटिविटी तव्हांजी ज़िंदगी में आहे को नेगेटिव माण्हू तव्हांजी ज़िंदगीअ में आहिनि की नेगेटिव शयूं तव्हांजी ज़िंदगीअ में आहिनि त उन्हनि खे सिर्फ़ु इग्नोर कंदा कयो जॾहिं तव्हां इग्नोर कंदो नेगेटिविटी खे त ऑटोमेटिकली भई पॉज़िटिव वाइब्स जेके आहिनि उहे तव्हांजी लाइफ में ईंदियूं ॾाढी ज़िंदगी मज़े जी गुज़रंदी वठूं था हिकिड़ी कॉल अस्सलाम वालेकुम हेलो जी अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम केरु आहे अदा मोहम्मद हसन मार थो ॻाल्हायां रहींगर खान मां केरु मोहम्मद हसन मार मोहम्मद हसन महर फिराम रहीम यार खान जी बा कहिड़ा हाल आहिनि महर साहब ख़ुशि आहियो चाक आहियो चङा आहियो भला आहियो ज़िंदगी कीअं पई गुज़रे अल्लाह जो शुक्र रब जा एहसान मूंखे हिकिड़ो कलाम ॿुधणो आहे कलाम ॿुधणो आहे त भले ॿुधी छॾ यूट्यूब ते न हे लाइव कोन था ॿुधाइनि न लाइव नथा ॿुधाइनि न मसइलो इहो आहे लाइव रुॻो कचहरी था कनि इहे अच्छा हा तव्हां पंहिंजो हाल अहिवाल जो छा कंदा आहियो मां रेलवे मुलाज़िम आहियां भाई तव्हां बि रेलवे मुलाज़िम आहियो जेको पहिरियां दोस्त आहे उहो बि रेलवे मुलाज़िम हो जी मां ॾिसां पियो थो हू बि रेलवे मुलाज़िम हुयो त अॼु 2 रेलवे मुलाज़िम अची विया असांजी ज़िंदगीअ में हा जी अदा त रेलवे वारनि सां दोस्ती सुठी आहे या न न बिल्कुलु सुठी आहे दुआ कयो त बसि इहो निजकारी थिए छा थिए निजकारी
निजकारी माना निजकारी प्राइवेट थे रेलवे प्राइवेट थे सरकार में मज़ो न आहे ना ना माण्हू- निजकारी थे मुल्क जी तरक्की थींदी माण्हू पिया चवनि त बा सरकारी हुजे तूं त चई प्राइवेट थिए ना ना प्राइवेट थे तो तरक्की थींदी इंशाल्लाह मुल्क जी चलो वेरी गुड कुझु ॿुधाए भला को कलाम शलाम ॿुधाए त असां तरक़ी कयूं पाण ना कलाम कोन थो अचे मूंखे मां पाण ॿुधण पियो चाहियां कीअं थींदी पोइ तरक़ी गानो ॿुधाईंदे त तरक़ी थींदी न ना मूंखे ॿुधणो हुयो कलाम इहो ॿुधणो जीअं सिंध वारा जी मां थो तोखे ॿुधायां पंहिंजे आवाज़ में इहो ठीकु आहे जी ॿुधा महिरबानी हो जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी ॿोली गली गली ऐं घर घर गूंजन सिंध अमड़ जा नारा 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 जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन महिरबानी रहीम यार खान वारा दोस्त अवां महफ़िल में शामिल थिया ॾाढो सुठो लॻो फरमाइश कोन हूंदी आहे मुंहिंजे क्यू शीट रेडी हूंदी आहे गाना सिलेक्ट थियल हूंदा आहिनि कहिड़ा कहिड़ा गाना हलाइणा आहिनि असांखे ख़बर आहे त तव्हांखे छा पसंदि आहे इन करे उहे उन टाइप जा गाना हलंदा आहिनि सो ख़ुशि हुजो आबाद जो महफ़िल में शामिल आहियो ऐं काफ़ी दोस्त आहिनि जेके मैसेज कंदा पर हाणे जेको दोस्त मूंखे शाइरी मोकिलींदो उहो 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 शामिल थींदो दिलबर सिंधी मूंसां गॾु आहे दिलबर सिंधी चए थो त हमारा राजा सबसे प्यारा राजा पाकिस्तानी कितना प्यारा तुझे रब ने बनाया दिल करे देखता रहूं वाह सही वाह महिरबानी ॾाढी फिल्मूं ॾाढियूं ॾिसो आमिर ख़ान जूं हा आसिफ़ अली ढक्कण मूंसां गॾु आहे चए थो दिलि जो अक़ीदो आहे दिलि जो ॻल चुमा दिलि जो अक़ीदो आहे दिलबर जो ॻल चुमा हथड़ा चुमा ऐं पेरड़ा अहिड़ी इबादत कजे सुहिणी रियाज़त कजे जो थी वञनि खीरड़ा क़यामत वारे सहारे सॼे भरिसां विहारे सो बार चाहियां थो सुणल जा सजदा करियां आसिफ़ अली ढक्कण सफ़ा माना ऐं जज़्बाती लॻो पियो आहे भई वठूं था हिकिड़ी कॉल कॉल गानो आहे गानो कहिड़ो आहे हाय कयां प्यार तोसां ॾाढो ख़ूबसूरत गीत आहे जनाब आई होप तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो इंजॉय कजो ख़ूबसूरत ट्रैक खां वरी वापसि थो जा केॾा न वञिजो मूंसां गॾु रहिजो
पल भी ना तो खां दूर थियां दिल थी चवे दिल थी चवे ओ दिल थी चवे दिल थी चवे कया प्यार तो सां तुहें जो थियां कया प्यार तो सां तुहें जो थियां दिल थी चवे जिंदगी जो कसम जिंदगी में सनम केड़ा धोखा मिलम केड़ा सदमा सठम हाय सो ज़िंदगी में ये सभु शयूं ईंदियूं आहिनि पर माण्हू खे पंहिंजो पाण खे मज़बूत करणु खपे जॾहिं माण्हू पंहिंजो पाण खे मज़बूत करे छॾींदो त पोइ इहे सभु शयूं जेके असां जेके ज़िंदगी गुज़ारे आया आहियूं जेके बि हरकतूं कंदा आहियूं जेके बि कमु कंदा आहियूं असांखे ॿाराणा लॻंदा आहिनि असांखे चवंदा आहियूं यार हीअ छा पोयां लाइफ में छा हो पर जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो वेंदो आहे तीअं तीअं माण्हू में मैच्योरिटी ईंदी आहे ऐं माण्हू जेको आहे सो चेंज थींदो आहे तो खोड़ सारा मैसेज आहिनि दोस्तनि जा जेके मूंखे ग्रुप ते न बल्कि पेज ते मैसेज बि कनि था ऐं महिरबानी अदा नोमान नोमी न्याज़ी आहे चए थो तूं शहर ॻाढ़ो जी शहज़ादी ऐं साकरो शहर में कारी रात जो रौलाक छोकिरो कहिड़ा हाल आहिनि नोमान ठीकु आहियो सो इमरान शर है लिख दो इमरान शर फ्राम सादिकाबाद में आप का फ़ैन हूँ और सूफ़न अली अबड़ो का फ़ैन हूँ अच्छा था मेहरबानी थैंक यू वेरी मच अदो असां गॾु हिकिड़ी कॉल वठूं था जी अस्सलाम वालेकुम जी वालेकुम सलाम राजा भाई कहिड़ा आसिफ अली जावरी सीता रोड खां कहिड़ा हाल आहिनि आसिफ ख़ुशि आहियो चाक चङा भला अल्हम्दुलिल्लाह तव्हां ख़ुशि आहियो त बि सही आहे ए वन आसिफ पहिरियों दफ़ो आया आहियो शो में न साईं अॻु में बि आया आहियूं अॻु में बि आया आहियो घणा दफ़ा अची चुका आहियो साईं हिकु दफ़ो कॉल लॻी हुई अच्छा हिकु दफ़ो लॻी वई चलो वेलकम था चऊं तव्हांखे दिलि जी गहराइयुनि सां पंहिंजी ख़ूबसूरत महफ़िल में छा कंदा आहियो हा बसि हिकिड़ो थोरो मिसरो आहे उहो तव्हांखे ॿुधायो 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 असांखे उहो सोना विसारे न छॾिजो ॾेई प्यार दिलि मां धिकारे न छॾिजो हा केरु आहे असांजो साईं आहे रुक स्टेशन जे पासे किथे रुक स्टेशन सखरा जी साइड हा हा साईं माना कीअं माना इहो मां सम्झुमि न बसि दिलि जो साईं असांजो हल निंड कंदो आहे हुन खां बग़ैर न साईं मतिलबु काल हले पई काल हले पई थी माना घणो कलाक काल हलंदी आहे पई 10 खां वठी सुबुह 4 बजे ताईं राति जो 10 खां वठी सुबुह 4 ताईं पोइ सुम्हंदो केॾी महिल बसि 5 बजे सुम्हंदा उथंदा 1 बजे वञे पोइ छा कंदो आहे 1 बजे खां पोइ दुकानु आहे मुंहिंजे किराने जो मुंहिंजो बिरादर वेहंदो आहे हुन खां पोइ वरी मां वेंदो आहियां किराने जी दुकान ते बि लॻो पियो हूंदो आहे फ़ोन ते या न उते वरी थोरो थोरो मैसेज कंदो आहे न उते न बसि राति जो कीअं माना मेरे बाबू ने खाना खाया इहो चवंदो ई पुछंदो ई जी जी बिल्कुलु चलो सही सुठी ॻाल्हि आहे अलाह साईं तोखे ख़ुशि रखे ईअं ई ख़ुशि हुजे ठीकु आहे साफ़ ई आहियां सीता रोड जो नेशनल प्रेस क्लब सीता रोड जो तव्हां साफ़ ई आहियो जी जी सर जी कहिड़े चैनल जा साफ़ ई आहियो सर हलचल अख़बार आहे हा सिंध जेको आहे चैनल अच्छा वेरी गुड भाई सुठी ॻाल्हि आहे को गानो ॿुधा न हाणे साईं साकरे वारे पासे अकेलो वेठो आहे गानो त ॿुधा हुनखे असां इहो ॿुधायो तव्हांखे जानी ॿुधा मुंहिंजा राणा ॿुधा नेक्स्ट टाइम हा नेक्स्ट टाइम छा चए नेक्स्ट टाइम सर नेक्स्ट टाइम अच्छा नेक्स्ट टाइम मां अच्छा ओके भाई नेक्स्ट टाइम तव्हांजो गानो ॿुधंदा ज़रूरु थैंक यू हा छा कजे इहो हिकिड़ी अलॻि फीलिंग हूंदी आहे माण्हूअ जी जॾहिं कंहिं माण्हूअ सां मोहबत थी वेंदी आहे प्यारु थी वेंदो आहे त अलॻि फीलिंग्स हूंदी आहे पर मां उनखे मोहबत ऐं प्यारु न चवंदो आहियां मां चवंदो आहियां यार आदत थी वेंदी आहे कंहिं शइ जी जॾहिं आदत थी वेंदी आहे त उहा आदत ॾाढी ॾुखी हूंदी आहे ज़िंदगीअ में ख़ुशियूं बि ॾींदी आहे सुठो बि रखंदी आहे पर कॾहिं कॾहिं जॾहिं आदत उहा पंहिंजा रंग ॾेखारणु शुरू कंदी आहे त पोइ ॾाढो प्रॉब्लम थींदो आहे कोशिशि करे अहिड़ियूं आदतूं ई हुजनि मोहबत प्यारु इश्क़ इहो सभु नाले जूं शयूं आहिनि
ऐं कोशिशि कंदा कयो त पंहिंजो ज़िंदगी में पंहिंजो पाण खे सक्सेसफुल कयो, पंहिंजो पाण खे कंहिं मंज़िल ते पहुचायो, त इहे सभु शयूं तव्हांजे पोयां अची वेंदियूं ऑटो ते, ऑटोमेटिक। सो छा कजे, छा कजे, छा कजे, किथे ढोर सुञा, किथे चोर सुञा। सो अधे सां बि इहो ई हाल हो। सो महिरबानी अदा, तव्हां महफ़िल में शामिलु थिए ॾाढा ख़ुशि हुया तव्हां। अलाह साईं तव्हांजी ख़ुशियुनि खे कॾहिं कंहिंजी नज़र न लॻाए। वठूं था हिकिड़ी कॉल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। केरु आदा? अली अदन मारा सांगड़ खां। कहिड़ा हाल आहिनि मार साहब? ख़ुशि आहियो? चाक चङा भला? खैर दुआ लॻी पिया। तव्हां ॿुधायो? बिल्कुलु ठीकु ठाक आहियां अल्हम्दुलिल्लाह, तव्हांजी दुआउनि सां तव्हांजे साम्हूं वेठो आहियां। छा कंदा आहियो तव्हां? जी आऊं स्टडी कंदो आहियां यूनिवर्सिटी। माशाल्लाह, छा पढ़ंदा आहियो? बस अञा दाख़िला वरिती आहे, अञा क्लासेस स्टार्ट कोन थी आहे। कहिड़ी यूनिवर्सिटी में दाख़िला वरिती आहे? सिंधी यूनिवर्सिटी जामशोरो। माशाल्लाह, जामशोरे जी हवाउनि में माना वञो पिया हाणे। जी जी बिल्कुलु। चलो वेरी गुड, भली कार था चऊं। शो में पहिरियों दफ़ो आया आहियो? जी हा, पहिरियों चकर आया आहियूं। कीअं लॻो तव्हांखे मुंहिंजो शो? शो ज़बरदस्त लॻो तव्हांजो। छा सुठो लॻो हिन शो में? जी छा सुठो लॻो? बस प्रोग्राम सुठो लॻो, माना अॼु ॾिठो आहे अंदाज़ तव्हांजो। चलो महिरबानी। को गानो वानो ॿुधायो पंहिंजे आवाज़ में, को गानो, को शाइरी, को गज़ल? दुनिया गज़ल ॿुधायां? ॿुधाए ॿुधाए ॿुधाए। दुनिया में दर्दनि जा डेरा मिलिया, माण्हू पी मन जा मेरा मिलिया, हाय हाय, मौत जो ख़ौफ़ न आहे उस्ताद बुखारी, पंहिंजनि सां गॾु यारनि जा पेरा मिलिया। पंहिंजनि सां गॾु यारनि जा पेरा मिलिया। छा कजे, छा कजे, छा कजे। महिरबानी वाह, मूं पक सुञाता पंहिंजा धारनि सां गॾु धाड़े में। इहा ई ॻाल्हि आहे तोसां बि। हा इहा ई महिरबानी महिरबानी, थैंक यू। अधो असां सां गॾु गॾो भाई, महिरबानी। महर साहब फ्रॉम सागर, ऐं प्यारो कॉलर हुयो, स्टूडेंट हुयो। सो छा कजे, छा कजे, छा कजे। मिठा मोहब माण्हू पहिरीं प्यार वारा, छा कजे। ज़िंदगी इहा ई आहे, ज़िंदगीअ खे ईअं ई गुज़ारणो पवंदो। ज़िंदगीअ खे इन्हनि ई माण्हुनि सां गॾु हलाइणो पवंदो, जेके धारियुनि सां गॾु धाड़े में बि हुया, जेके पंहिंजनि सां गॾु खारे में बि हुया, जेके पंहिंजनि सां गॾु चवंदासीं त वारे में बि हुया। त इहा ज़िंदगी उन्हनि सां गॾु ई गुज़ारणी आहे। सो कुझु नथो चई सघिजे इन हाल ते। सो कोशिशि कयो पंहिंजो पाण में तब्दीली आणियो। जेकॾहिं तव्हां ॿिए कंहिंखे चेंज नथा करे सघो, ॿिए कंहिंखे तब्दील नथा करे सघो, ॿिए कंहिंजूं आदतूं नथा मटाए सघो, त पंहिंजूं आदतूं मटायो, पंहिंजो पाण खे चेंज कयो। दुनिया तव्हां सां गॾु गॾु हूंदी, इहा हक़ीक़त आहे। त असांखे चवंदा आहिनि न त या त कंहिंजे रंगनि में रंगिजी वञे, या त उनखे पंहिंजे रंगनि में रंगाए छॾिजे। त भले तव्हां ॿियनि जे रंगनि में रंगिजी वेंदा कयो, पंहिंजूं आदतूं चेंज कंदा कयो, या कोशिशि कंदा कयो त उन्हनि माण्हुनि सां जिन सां गॾु तव्हांजो डेली जो वास्तो आहे, रोज़ जो वास्तो आहे, उन्हनि खे पंहिंजे रंग में रंगाए छॾींदा कयो। तॾहिं ज़िंदगी तव्हांजी आसान थी वेंदी। वठूं था हिकिड़ी कॉल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। केरु आहे साईं? साईं काशिफ नवाज़ मरी प्रीतमाबाद खां। कहिड़ा हाल आहिनि काशिफ मरी साहब? ख़ुशि आहियो? चाक चङा भला? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जा करम। तव्हां ॿुधायो साईं? छा कंदा आहियो तव्हां काशिफ भाउ? सर मां स्टडी कंदो आहियां। छा पढ़ंदा आहियो? स्टडी छा जी स्टडी कंदो आहे भाउ? 10th क्लास में। मैट्रिक में पढ़ंदो आहे। चलो माशाल्लाह, वेरी गुड। भली कार था चऊं तव्हांखे पंहिंजे हिन ख़ूबसूरत महफ़िल में। तव्हां शो में पहिरियों दफ़ो आया आहियो? जी सर। कीअं लॻो तव्हांखे असांजो शो? तमामु बहितरीनु लॻो। छा सुठो लॻो? तव्हांजे शो में पहिरें दफ़े असांखे मौक़ो मिलियो। त ॿुधाए, मौक़ो मिलियो आहे त को गानो शानो ॿुधाए, को कलाम ॿुधाए, को ज़िंदगीअ जो हाल ॿुधाए। गानो शानो ॿुधायूं या शाइरी ॿुधायूं? जेको वणे ई ॿुधा मुंहिंजा राणा। उस्ताद बुखारी चए थो। छा थो चए? चलो तूं हा करी मां न कयां, विञायल वक़्त त न आहियां मां। तुंहिंजी यादि ईंदी आहे, निंड फिटी वेंदी आहे, किथे आशिक़ त न आहियां मां। हाय छा कजे, छा कजे। दर्द आहे तुंहिंजे आवाज़ में छोकिरा। न कर, अञा त मैट्रिक में आयो आहे। जी सर, माशूक शर जो शागिर्द थियण वारो आहियां। माशूक शर जो शागिर्द थियणो आहे? पोइ त तूं अञा वधीक भींग कंदे इंशाअल्लाह। चलो ख़्याल। अल्हम्दुलिल्लाह, महिरबानी महिरबानी, ख़्याल रखिजो पंहिंजो। हाय छा कजे, छा कजे, छा कजे। कुझु कोन थो करे सघिजे जनाब। मोहबत विराए सघिजे थी, प्यार विराए सघिजे थो, ॻाल्हियूं करे सघिजनि थियूं, कचहरियूं करे सघिजनि थियूं। माण्हुनि जी नेचर, माण्हुनि जी आदत नथो मटाए सघे माण्हू। पंहिंजो पाण खे मटायो, पंहिंजी आदतूं मटायो, पंहिंजी नेचर मटायो। माण्हुनि खे जेको पसंदि आहे, जिन माण्हुनि खे तव्हां चाहियो था जेके तव्हां सां गॾु हलनि, त उन्हनि जहिड़ा थी वञो त ज़िंदगी मज़े में अची वेंदी। सो मैसेज तव्हांखे करिणो आहे राजा मेमण जे पेज ते। मुंहिंजो पेज आहे फेसबुक ते, ऐं हुन पेज ते वञी तव्हां मैसेज जरा कंदव त
तव्हांजो मैसेज शामिल थींदो। माशूक मजीदाणो मूंसां ॻाल्हाए अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम माशूक। मौलाना राशिद उबैदी साहब आहे, महिरबानी। लाला गुलज़ार अहमद मेमण साहब आहे साईं, थैंक यू वेरी मच। गुलाम कादिर आहे, अफ़ज़ल अमीन शर साहब आहे, अली हैदर आहे, अफ़ज़ल अली पली जो आहे, महिरबानी। अली शेर जतोई साहब आहे, अवां प्रोग्राम में शामिल थिया आहियो था, महिरबानी लख थोरा। ये दोस्त आहिनि प्यारा जिन मैसेज कया आहिनि मुंहिंजे पेज ते, सो सुठी ॻाल्हि आहे। पेज ते मैसेज कंदा कयो, पर मां चवंदो आहियां हमेशह त का सुठी सुहिणी शाइरी यार मोकिलींदा कयो, का पोइट्री मोकिलींदा कयो, का सुठी सुहिणी ॻाल्हि मोकिलींदा कयो, जीअं मां पढ़ां त ॿियनि खे बि उनजो हू मिले, मौक़ो मिले। सो हालार अहमद कोरे जो मैसेज किया, राजा भाई क्या हाल है, यम्स नूर कोरे जो आपका शो देख रहे हैं और सुनाओ सब खैर है। अदा मां बिल्कुलु ठीकु आहियां, थैंक यू वेरी मच। ऐं अवां प्रोग्राम में शामिल थी विया, वॾियूं महिरबानियूं लख थोरा। सो मोहबतूं अवांजूं, प्यार अवांजो इन प्रोग्राम में शामिल आहे। कंहिं अली गुल वरी शाइरी मोकिली आहे त अखड़ियुनि सां अखड़ियूं आ मिलाए वियो, हसरतूं दिलि जूं बि आ जॻाए वियो, न कॾहिं का विसामी सघे सा, अहिड़ी आग तन में आ लॻाए वियो, मिठी मुर्क मुर्की टहक ॾींदे घायल रूह खे अघाए वियो, काल खां आऊं आहियां सोच में, इशारनि में छा ॿुधाए वियो, थो हर पल ॾिसां ख्वाब जाॻंदे, निंड नेड़नि जी हू आ फिटाए वियो, अली गुल खे इहा आस मारे थी, न ईंदुसि कॾहिं को आ सताए वियो। आहे छा कजे। वठूं था हिकिड़ी कॉल। अस्सलाम वालेकुम। हेलो साईं आवाज़ अचे थो? साईं आवाज़ अचे थो, केरु पियो ॻाल्हाए? सर अब्दुल कादिर ॻाल्हायां पियो, अब्बासी कराची मां। केरु थो ॻाल्हाए? सर अब्दुल कादिर अब्बासी कराची मां ॻाल्हायां पियो। अब्दुल कादिर अब्बासी कराची जे कहिड़े इलाइक़े मां, कहिड़े कोने मां? सर मां गुलशन उमेर मां ॻाल्हायां पियो। जी वेलकम था चऊं तव्हांखे, भली कार था चऊं अब्बासी साहब, छा कंदा आहियो? सर मां जॉब कंदो आहियां। आवाज़ ॾे न, वधाए आवाज़। जी सर मां जॉब कंदो आहियां एयरपोर्ट ते जॉब कंदा आहियो, वेलकम था चऊं तव्हांखे, भली कार। शो ॾिसंदा आहियो मुंहिंजो? जी सर वॾे शौक़ सां ॾिसंदा आहियूं, माशाअल्लाह तव्हां ॾाढी सुठी कंदा आहियो, तव्हांखे लाइक कंदा आहियूं तव्हांजे प्रोग्राम खे। कुर्ब लख थोरा, ये तव्हांजी नज़रुनि जो कमाल आहे, मोहबतूं आहिनि तव्हांजूं, प्यार आहे तव्हांजो। कुझु ॿुधायो पंहिंजे आवाज़ अंदाज़ में, को गीत, को गज़ल, को गानो? जी बिल्कुलु सर, इहो मंज़ूर सखराणी जो आवाज़ पंहिंजो आहे, पंहिंजो हिकिड़ो सॉन्ग आहे, ॿुधायो। जी हा मां तुंहिंजे बिना कुझु बि त नाहियां, तोसां जॾहिं हो तूं जे गॾु गॾु हुजी, तूं जे गॾु गॾु हुजी, पोइ मां आहियां, हा मां तुंहिंजे बिना कुझु बि त नाहियां। छा कजे, फ़ोन कटिजी वई दोस्त जी, पर गाने हुनखे असां कंटिन्यू कयोसीं। सो अहमद मुग़ल जो ख़ूबसूरत आवाज़ु, ख़ूबसूरत अंदाज़ आहे, सभु दर्द रखी दिलि में, कुझु चवणो पवंदो आहे ऐं जीअणो पवंदो आहे, इंजॉय था कयूं।
हो असां हाल दिल जो अव्हां सां पचारियो, अव्हां जी आ मर्ज़ी, हो अव्हां जी आ मर्ज़ी, जियारियो या मारियो, हो असां हाल दिल जो। वेलकम अगेन, ख़ुश आमदीद भलीकार अवां सभिनी सॼणनि खे दिलि जी गहराइनि सां प्रोग्राम लाइव विथ राजा में अवां जो प्यार, अवां जूं मोहबतूं, अवां जूं ख़ुशियूं ऐं अवां जे ख़ुशियुनि जा अहसास हिन महफ़िल में हूंदा आहिनि शामिल। सो राति जो ख़ूबसूरत पहर आहे, हिन पहर खे वधीक ख़ूबसूरत बणाइण जे लाइ तव्हांजा मैसेज हूंदा आहिनि। अख़्तर हुसैन बिरोही लिखियो आहे त अदा राजा जी शाइरी मोकिलियां थो, वक़्तु हुजे त पढ़िजो महिरबानी, तव्हांजी प्रोग्राम में गाननि जी चूंड बहितरीनु आहे, महिरबानी। अवां लिखियो आहे त मोटी अच मुंहिंजा जानी, थिए थी वॾी परेशानी, मोटी अच मुंहिंजा जानी, थिए थी वॾी परेशानी, सिवा तुंहिंजे सुहिणा साईं ॾुखी आहे ज़िंदगानी, हिकिड़ी नज़र सां वएं तूं निहारे, कीअं छॾिया मां तोखे विसारे, तुंहिंजी वणे थी जवानी, सुहिणा हज़ारे रोज़ ॾिसां थो, तुंहिंजे मुक़ाबिल नाहिनि चवां थो, नाहे तुंहिंजो कोई सानी, वाह वाह, अख़्तर खे तूं पंहिंजो करे वएं, पोइ अचानक छो थो परे करे वएं, मिल करे महिरबानी। महिरबानी अदा, ॿी शाइरी तव्हांजी पढ़ी छॾी थी, वठूं था कॉल। अस्सलाम वालेकुम, कॉल आहे? अच्छा, कॉल डिस्कनेक्ट थी वई आहे, जेकॾहिं का हुई बि त सो महिरबानी। ऐं रात जे हिन ख़ूबसूरत पहर खे वधीक इंजॉय करण जे लाइ कोशिशि कंदा कयो त ख़ूबसूरत गीत, सुठा सुठा गीत जेके असांजे टीवी ते हलंदा आहिनि, सिंध टीवी ते हलंदा आहिनि, या उनखां अलावा पंहिंजो पाण खे पंहिंजी नेचर खे चेंज करण जे लाइ सुठा सुठा गीत ज़रूरु ॿुधंदा। फ़ोन जी जेका आदत आहे, असांखे स्क्रोलिंग जी आदत आहे, असां सॼी सॼी राति जंहिंमहिल निंड कंदा आहियूं, सुम्हंदा आहियूं त बि स्क्रोलिंग पिया कंदा आहियूं, टिकटॉक ते, फेसबुक ते रील्स पिया ॾिसंदा आहियूं, शॉर्ट्स पिया ॾिसंदा आहियूं, त इन आदत खां परे वञो। इन में तव्हांजी नज़र घटि थी वेंदी, मतिलबु देरि न लॻंदी, तव्हांजी नज़र ईअं ख़तमु थी वेंदी, तव्हांखे ख़बर ई न पवंदी। ॿी ॻाल्हि इहा त तव्हांजी निंड ख़राबु थी वेंदी ऐं तव्हां सुबुह ताईं पिया जाॻंदो, पोइ सुबुह जो जेसिताईं नाश्तो वाश्तो करे माण्हू तेसिताईं वञी निंड ईंदी। मूंसां बि ॿ टे दफ़ा ईअं थियो आहे, त कोशिशि करे फ़ोन खां परे रहंदा कयो, का मूवीज़ ॾिसंदा कयो, क़ुर शरीफ़ जी तिलावत हलाए छॾींदा कयो राति जे पहर में, महिल सुम्हो त ॾाढो बहितरु रहंदो। वठूं था हिकिड़ी कॉल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। केरु आहे? तव्हां सुञाणो मां केरु थी ॻाल्हायां? थोरो थोरो सुञाणा, पर थोरो थोरो विसरी वियो आहे। केरु आहे? मां किरण ॻाल्हायां थी अदा। अदी किरण, कहिड़ा हाल अदी? ख़ुशि आहीं? किथां पई ॻाल्हाईं किरण? ठट्टा खां। सखर खां? न, ठट्टा खां। ठट्टा खां। कहिड़ा हाल आहिनि किरण? ख़ुशि आहियां, चाक चङी भली? जी अदा, तव्हां ख़ुशि आहियो? मां बिल्कुलु ख़ुशि आहियां, तव्हांजी दुआउनि सां, तव्हांजे साम्हूं। किरण, असांखे मिस कयो असांजे शो खे या न? जी कयमि। केतिरो कयो? जाम कयो। चलो महिरबानी महिरबानी। ॿियो छा हाल आहे? ठटे जो छा हाल आहे? ठटो ख़ुशि वेठो आहे? जी माशाअल्लाह। चलो माशाअल्लाह, जी ज़बरदस्त। तव्हांजो प्रोग्राम जशन जमालो ॾिठोसीं? हा, मज़ो आयो? जी, कुझु क़िस्त ॾिठासीं, कुझु न ॾिसी सघियासीं। हा, चलो कुझु क़िस्तूं ॾिसी वठिजो, यूट्यूब ते पयूं आहिनि। वरी पाण रमज़ान में दमादम सिंध कंदासीं, रोज़ डेली राति जो हूंदासीं गॾु। जी, तव्हांजा प्रोग्राम असांखे इलाही पसंदि आयो जशन जमालो। महिरबानी महिरबानी अदी, महिरबानी कुर्ब, थैंक यू वेरी मच। दुआ कंदा कयो पंहिंजे भाउ जे लाइ बि। को गानो ॿुधायो, को गीत वीत ॿुधायो, का शाइरी ॿुधायो। अदा मुंहिंजी गलो ठीकु न आहे। हा, चलो तव्हांजो गलो सही थिए पोइ ॿुधाइजो, ठीकु आहे? मां तव्हांखे शाइर ॿुधायां थी। ॿुधाए। तन्हा मेरी महफिल, हा, यादें मेरी सहारा, तुमसे बिछड़ के हमने यूं वक्त गुजारा, हाय हाय, कभी जिंदगी तरसे तो कभी मौत को पुकारा। वाह वाह, छा कजे। थैंक यू। अल्लाह हाफ़िज़। अदी किरण असां सां गॾु भई फ्राम ठटो, तमामु ज़बरदस्त असांजी कॉलर ऐं पुराणी कॉलर। ऐं अदड़ियूं मुंहिंजूं मूंखां वाक़ई विसरी वेंदियूं आहिनि काफ़ी, जेके कंहिंजो आवाज़ु मतिलबु सुञाणे वेंदो आहियां, कंहिंजो न। सो का ॻाल्हि कान्हे। सो महिरबानियूं दोस्तनि जूं, जेके प्यारा दिलि वारा राति जे न पर मैसेज कनि पिया। कलीम ख़ान मूंसां गॾु आहे जी। कलीम ख़ान लिखियो आहे त तुझे बंदि करके आंखें हंसती रहे हमेशा, हम बंद करके आंखें हंसते रहे हमेशा, शायद हमें पता थी औकात ज़माने की, नहीं देखना मुझे कुछ ना सुनना चाहती हूँ। हाय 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 हाय, के छोकिरीअ जो शेर मोकिलियो अथई। नहीं देखना मुझे कुछ ना सुनना चाहती हूँ, बहतान व बदगुमानी सौगात ज़माने की,
रहना पड़ेगा जिंदा, सांसें जो चल रही हैं, बस मानते ही जाओ हर बात ज़माने की। सबको शिकायतें हैं रिश्तों में उलझने से, ये धुंधले से चेहरे सौगात ज़माने की। ना सोचो ना ही समझो, होने दो जो है होना, बस मानते ही जाओ हर बात ज़माने की। वाह, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भैया। केरा बेटा? मैं कलसूम बात कर रही हूँ। कलसूम बात कर रही हैं जी। कलसूम कहाँ से बात कर रही हैं? जी भैया। कहाँ से बात कर रही हो बच्चा? जामपुर। हाँ, जामपुर जामपुर जामकोट? जामपुर। जामपुर, यो किथे है जामपुर? जा कहाँ है जामपुर? राजनपुर कने। राजनपुर से। कैसी हो मेरी बहन, ठीक हो? तो अल्हम्दुलिल्लाह। ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਆਖेंदे पियूं खुशा मजीद भली करे आयो वे तुसां असाडे अंगण ते। सिंधी ना आला भैया। उर्दू पे ॻाल्हाईंदे हूं। उर्दू ॻाल्हायो? ना ना सराइकी सराइकी। सराइकी जी ॻाल्हाईंदा पिया। असांजी सराइकी वरी थोड़ी चेंज है न। अदी तुसां को आखे सू भली करे आयो वे। जी जी। केड़े हाल हैं तुसाडे? ठीक है भैया, ठीक हूँ। खुश बैठी है मेरी भेण? सारे ठीक हैं। के कर भैया ठीक। अदी तू शो देखदी है मेरा? जी हाँ। कदे कदे देखदी है? यक्का भी दे दो, यक्का हो। यक्का दे दे बैठो। हां, ई टाइम भी दे दे बैठो। एमल भी देख दे वेठे हो? जी हाँ। चलो सुठी है। किए लगदा है तुसां को मेरा शो? सही है भैया। सही है, बस मेरी टाइम पास है। जी हाँ। हाँ, को गाना वाना बुधाओ भला अपने आवाज ते। कहना भैया। कहने बुधाइंदे हो? कहना। हाँ, कहना भैया, गाना साहब कशा नहीं आंदा। मैं को भी कख कोनी भी समझ में आंदी है तो साडी। के पे आखेंदे हो? मैं क्या, मैनू कुछ भी नहीं आंदा गाना। कुछ भी गाना नहीं आंदा? कोई शायरी आंदी है? नहीं नहीं, मैनू कुछ भी नहीं आंदी। क्या आंदा है? मानी मानी पचाइण आंदी है तेकू? हाँ जी। के माने भाजी च के सुठी पचाइंदे हो? सब चीज सुठी बन जाती। हाँ, सब चीज मैं क्या अच्छी बन जाती है। थोड़ा तेज से बुधा, बोड़ा थी गया मैं अदी। नहीं नहीं भैया। हाँ, चलो ब्यो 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 क्या कुछ कुछ आखे सो प्रोग्राम दे बारे में? नहीं भैया नहीं। तो फोन क्यों की थी? फोन ही में वैसे ही वैसे ही वांदी बैठी बस कॉल कर छोड़ी। वांदी बैठी आ कोई। यो गलत की थी। यो मतलब को शायरी भी कोनी पे बुधाईंदी, को गाना भी कोनी बुधाईंदी, गालाईंदी भी कोनी। की बुधावा। चल अपना ख्याल रखी, ठीक है? चल ठीक है भैया। मेहरबानी मेहरबानी मेहरबानी। अदी कलसूम ये वांदी वेठी चल भला वेठी है तो कॉल मिलाए थी छॾिया। हल वा कॉल मिलाए वरी पुछे हाल वाल को गानो को शायरी कुछ ही कोनी आंदे में को। क्यों कोनी आंदे ते को? तू कॉल रोज करे दी कर हाणे गाल सिधी है। सो छा कजे छा कजे छा कजे। भई रांझनपुर खां असांजी प्यारी कॉलर हुई। ऐं मुंहिंजे हिन शो जो जेको स्पॉन्सर आहे टपाल मेज़बान, ऐं सिंध जो शान सिंध जो मान टपाल मेज़बान। ऐं कोशिशि इहा ई आहे त हिन ख़ूबसूरत चांहि खे असां इंजॉय कयूं। ऐं छो त सिंधी नंबर 1 चांहि आहे टपाल मेज़बान। ज़रूरु हिनखे इंजॉय कंदा। वठूं था हिकिड़ी कॉल। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। जी अदा अदी अदी कहिड़े हाल आहिनि? वरी तोसां सराइकी थो ॻाल्हायां। कहिड़ा हाल अथई? ख़ुशि आहीं? अदा मेरे हाल सुठे आहिनि, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। मैं कुब सराइकी आंदी है। कहिड़े हाल आहिनि अदी? शाहिदा शाहिदा में ॻाल्हाईंदी आहियां, कराची गुल। कहिड़े हाल आहिनि अदी? शाहिदा ख़ुशि वेठी आहीं? खैर खैर शुक्र अल्हम्दुलिल्लाह। तू ॿुधा तू किथे घुम लगी पई आहीं? लिफ्ट ही कोनी पे करंदी, कॉल भी कोनी करंदी पई छो? अदा तू भेरा पूरी सिंध च माशाअल्लाह अल्लाह ते होया थी दे रब साईं। पूरी सिंध दा तू दौरा किता है? हां तेकू की सिंध दा पूरी दा मतलब तू शाले दा मजा किथा? हां स्यारे दा मजा। स्यारा वाका स्यारा दी नहीं बीमार भी थी गया सी विच ते। हां माशाअल्लाह स्यारे दा मजा वा दो किथे पूरी सिंध दा। वडा वडा घुमयम बियो खैर है? खैर खैर शुक्र अल्हम्दुलिल्लाह। तू दा खुश है? चलो भली करे आयो वे तुसा असारे अंगण ते। बुधाओ को गाना शाना बुधाओ। हां दा। हां महीना जण छदी होया, महीना जण छदी होया। हो सोचे सोचे निण रोई पया। हाय हाय। हो सोचे सोचे निण रोई पया। वाह वाह। अखिन मारत जागोड़ा होया। हाँ। ओ तने ते वरी कारा जोड़ा होया।
ओ अखिने में रत जागोड़ा होया ओ तने ते वरी कर जोड़ा होया महीना जण छदी होया ओ रोई रोई नेण रोई पया जीदा। वाह सिंह, वो रोई रोई नेण रोई पया। महिरबानी। बस दाला तो खयाती रब साईं अॻे पोएं हफ़्ते में बि काल मिलाई थी लेकिन लॻे न पई तव्हांजी चलो ॻाल्हि वरी ॾाढी। अची वियासीं सुभाणे वरी शो कंदासीं, कचहरी कंदासीं, न त पोइ वरी इंशाल्लाह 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 ओके, ठीक महिरबानी ओके अल्लाह हाफ़िज़ ओके अल्लाह हाफ़िज़। अदी शाहिदा अल्लाह मूंसां हाफ़िज़। गॾु भई फ्राम जीदा महिरबानी अदी महिरबानी। गुलशन इकबाल कराची ॾाढी प्यारी कॉलर आहे ऐं हमेशह कॉल कंदी आहे, सुठो लॻंदो आहे। ऐं अदी सफ़िया बि हूंदी आहे, ॿियूं बि खोड़ भेनरूं आहिनि जेके कॉल कंदियूं आहिनि, ॾाढो सुठो लॻंदो आहे। सो थैंक यू वेरी मच भई। अॼु जो प्रोग्राम पंहिंजे वक़्तु ते मतिलबु चवंदासीं त पुॼाणी ते पहुतो ऐं मां वठंदुमि हाणे अव्हां खां इजाज़त। इनशाला ज़िंदगी क़िस्मत ऐं तबियत सां त वरी अव्हां सां मुलाक़ात थींदी। मैसेज दोस्तनि तमामु घणा मोकिलिया हुया। हालार अहमद कोरे जो साहब आहे, हलो अदा हालार कहिड़ा हाल आहिनि? तो तमामु वॾो मैसेज मोकिलियो आहे, वॾी शाइरी मोकिली आहे, पर पढ़ी था वठूं। इश्क अंजाम सारींदी रही, दिलि चपनि जा जाम सारींदी रही, तुंहिंजे नेणनि मां पीअण जो मूं सिखियो, महकदे जी शाम सारींदी रही। बारिशुनि जी मुंद जहिड़े ॻोठ में काई सीताराम सारींदी रही, बेवफ़ाईअ जो झलियो दामन अव्हां, हूअ त हर इल्ज़ाम सारींदी रही। तो कविता जा सन्या थे मुका, सिंध तोखे शयाम सारींदी रही। शहर जे हिन शोर में का छोकिरी ॻोठ जो आराम सारींदी रही। राति भर पासा वराए चांदनी, शख़्स को गुमनाम सारींदी रही। तूं न ईअं हूअ लिखी हालार अहमद कोरी जो, हालार अहमद कोरे जो हथ तिरीअ ते नाम सारींदी रही। महिरबानी हालार अहमद कोरे जो, थैंक यू वेरी मच। अली गुल मूंसां गॾाए जी, अली गुल लिखियो आहे कंहिं ते एतबार कयो पर एहतियात सां, कॾहिं कॾहिं पंहिंजा ॾंद बि ज़ुबान ज़ख़्मी करे विझंदा आहिनि। वाह वाह ज़बरदस्त, थैंक यू वेरी मच जी। प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणे ते पहुची चुको आहे। मां वठंदुमि हाणे अव्हां खां इजाज़त। इनशाला ज़िंदगी क़िस्मत ऐं तबियत सां त वरी सुभाणे राति जो 9 बजे अव्हां सां थींदी मुलाक़ात। ऐसे ई पंहिंजो खोड़ सारो ख़्यालु रखिजो, दुआउनि में मूंखे यादि रखिजो ऐं कोशिशि कजो त मोहबतूं विराइजो, प्यारु विराइजो, ख़ुशियूं विराइजो ऐं ख़ुशियुनि जे अहसास में असांखे बि यादि रखिजो। सो लव यू ऑल, गुड नाइट। वेंदे वेंदे सुठो सुहिणो गीत मरहूम असांजो दोस्त ताहिर आराई साहब बिल्कुलु इन गाने में आहे, मां बि आहियां। मतिलबु असांजो पुराणो मतिलबु जॾहिं शुरू थिया चैनल तॾहिं जो हीउ गानो आहे, डी ट्यून आहे। आई होप त तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। सभु हिन में दोस्त आहिनि, त ज़रूरु हिनखे इंजॉय कजो ऐं दुआउनि में यादि रखिजो। ऐं वेंदे वेंदे इहो ई चवंदुमि त लव यू ऑल, गुड नाइट, टेक केयर, शब ख़ैर। Once again, Tahir and Imran sing a song. छोला सपनन जी सुंदर नारी, तो बाहे दिल में बारी, तू कूड़ तो गलाई, मुँह खींच तो सताई। माशाअल्लाह वाह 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 माशाअल्लाह, माशाअल्लाह वाह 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 माशाअल्लाह। किस्म हमारी यूं तुम तुम्हारी, अंदाज तुम तो भारी। बंद क्यों ये गाना? 1 2 3 4 पापा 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 पापा। अरे यो गानो ना है। माशाअल्लाह वाह वाह वाह।
चार अंग रूप थई मस्तानी चाल थई वाह जो हथ में सोहना रूमाल थई नवा नवा नाज थई मिठड़ा आवाज थई जी बबर शेर जी तू तो बस कर। तुंहिंजो हलण हज़ारी तूं काबिला कंधारी मां बेमिसाल आया मां लाजवाब आया तुंहिंजो हलण हज़ारी तूं काबिला कंधारी तुंहिंजो हलण हज़ारी तूं काबिला कंधारी तूं बाहि दिल में बारी ईअं चए थी दुनिया सारी माशाअल्लाह। साद भाई ही गानो बेसुरात लाज़मी गाईंदा। हलो यार गानो खत्म थी हलो तो सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।